कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे आनंद लीलामय विग्रहाय हेमावतीभ्य छवि सुंदराय तस्मै महाप्रेम रस प्रदाय श्री चैतन्य चंद्राय नमो नमस्ते श्री चैतन्य चंद्राय नमो नमस्ते श्री चैतन्य चंद्राय नमो नमस्ते। हरे कृष्ण जा हो आज आमर सौभाग्य आम आज ये उपस्थित होइचे आमर सुरपति प्रभुंकर भौणी घरे किसी भगवान कथा कीर्तन करने कार्तिक मासर पूर्णमी आज कार्तिक पूर्णमी भगवान कथा कीर्तन आम करवा आम समस्ते ये जगत रे प्रायतः समस्ते भगवान को केमती संतुष्ट करा से प्रयत्न करुँच किंतु किभली भाव भगवान का संतोष विधान हम से धारा हुए तो समस्त को जना ना पूजा सब घर चलुँ किए आलेख रखिंट किए मूर्ति रखिंट प्रत्येक घरे प्रायतः पूजा हो समस्ते भावती जे आम भगवान संतोष विधान करुचु किंतु प्रकृत पक्षे भगवान को संतोष विधान हो कि नहीं समस्त अनभिज्ञ जापारती भगवान को संतोष विधान केमिति हम ताहा साधु गुरु वैष्णव जानी अन्य कहीं जानी ना कहीं ना साधु गुरु वैष्णव होती भगवान को अत्यंत प्रियजन जेहेतु से प्रियजन तेणु तांको विषय से जानते तेणु जो माने भगवान को संतोष विधान करने की इच्छा करेंगे निश्चित भाव से माने साधु गुरु द्वारा अनुप्राणित हेबे आनुगत्य सेवा करेंगे आनुगत्यमय सेवा को भगवान ग्रहण करते आनुगत्यहीन सेवा को भगवान ग्रहण करते संपर्क जो थाए सेठी सेवा हुए संपर्क जोड़ी न थाए सेठी सेवा हुए ना आमे भगवान सहित तो संपर्कित होना तांको सहित आम संपर्क स्थापन होनी आमे सेवा कले से सेवा नेबे केमिति तेणु साधु गुरु वैष्णव जीव को भगवान सहित संपर्कित कराउछन्ति संबंधित कराउछन्ति जनकर संबंध स्थापन हेले से सेवा करिवो एवं सेही सेवा को भगवान ग्रहण करते वर्तमान ये मास सारा आम जो लीला चलता दामोदर लीला चलता यशोदा माता एवं कृष्ण को जो लीला चलता दामोदर लीला से बांधी पकड़े यशोदा माता बांधी पकड़े कृष्ण को से जो संबंध ताकर थिला सेटा की संबंध थिला वात्सल्य प्रेम सेटा वात्सल्य प्रेम संबंधटा थिला माता पुत्रर संबंध तेणु से तांको पुत्र को शासन करने चेष्टा करथिले एवं से शासन भितर तांकर अत्यंत प्रेम भरी रही से प्रेम दौड़ी बांधी पकड़े तो से भाई संपर्क स्थापन हेले से प्रभु वृत्तिर संपर्क हो सखार संपर्क हो दास्य संपर्क हो बा सख्य संपर्क हो बा वात्सल्य संपर्क हो बा माधुर्य संपर्क हो चारोटी संपर्क भितर जे कोनसे गोटे संपर्क रहिले आमे तांका सेवा करि परिबा संपर्कहीन हेकि आमे सेवा करि परिबा नहीं आ से सेवा को से मध्य ग्रहण करिदेबे तो साधु गुरु माने जीव को भगवान को सहित संबंधित कराउछन्ति संबंधित हेले जने सेवा करिवो साधु गुरुकर कार्य नुहे लोकप्रियता क्रय करिबा एटा साधु गुरुकर कार्य नुहे
जे प्रकृत साधु से लोकप्रियता क्रय करूनी बुझी लोकप्रियता क्रय करवा कौन लोकप्रियता किणवा लोक आकृष्ट करवा जड़े केमी आकृष्ट कर मनमानी कथा कहले आकृष्ट कर मनमुग्धकर कथा कहले आकृष्ट कर शरीर धर्मी कथा कहले आकृष्ट कर शरीर केमती सुस्थ रहिबो शरीर संपर्कित वस्तु सुत वित्त रमणी एमाने केमती सब सुस्थ रहिबे भलरे रहिबे ये सब कथा कहले जन मन को आकृष्ट कर तो प्रकृत जे साधु से मन को आकृष्ट करने कि लोक भल पाइबा किणवा से चेष्टा करते हम भागवत कथा कहवा आमको किए भल पातु बहुत लोग भल पाती से चाहते सी चाहती जीव को लेकिन भगवान सहित संबंधित करने से अप्रिय सत कथा कहते सत कथा कहते भगवान कथा कहते जदिव ताहा साधारण लोक को अप्रिय लगे कष्ट लगे किंतु से सत कथा कहते तेणु से निजे भगवान कृष्ण से सत्य तांकरी कथा कहवाई तांकरी कथा को कीर्तन करने से निजे गौरांग रूप आसिले द्वापर शेष से कहीदे द्वापर शेष 28तम द्वापर शेष से स्वयं रूप आसिले एवं जगतवासी को से गीत उपनिषद देले अर्जुन को माध्यम करके देले से कहीदे जीव केमिति भगवान सहित संबंधित होकर सेवा करके नित्य जीवन लाभ कर ए कथाटा से कहीदेले सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वं सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच से कहीदेले जे सब प्रकार धर्म को त्याग करी जदि मो पाद पद्म जन शरणापन्न हब ताले मु ताकू तार पाप प्रतिक्रिया पुण्य प्रतिक्रिया मु रक्षा करी मा शुच कौन प्रकार सूचना करना से कहीदेले किंतु परवर्ती मुहूर्त में से चिंता कर से स्वधाम को चली गले कृष्ण से चिंता कर द्वापर शेष में उपदेश देली जगतवासी को किंतु तापरे भयंकर कलिजुग आसी जाइए ये भयंकर कलिजुग आसीगला ये कलिर जो प्रभाव ये कलिर प्रभाव रे ये जो कलिजुग कलिहत जीव मान से सक्षम नहीं से दक्षता नहीं से श्लोक को बुझी आचरण करेंगे मंद भाग्य कलिजुग समस्त मंद भाग्य अल्प आयुष अल्प स्मरण शक्ति ह्रास सब गुड़ाक खराब दोष मनुष्य भितर अच्छी कलिर प्रभाव भगवान चिंता कर ठिकड़ा भाव आचरण करें आ मुझा कहीदे उपदेश दे आचरण करके देखनी सी हूँ सुहृदम सर्वभूतान जीवर मंगलाकांक्षी बंधु तेणु से कलिर प्रथम संध्यारे आसिले आचरण करके देखेबे केमिति जने भक्ति करिवो प्रथम संध्यारे आसिले प्रथम संध्यारे कहीं आसिले मझिरे आसतांते शेष बेलू आसतांते जमती 28तम द्वापर शेष में आसिले उपदेश देले सेमती शेष में आसतांते प्रथम कहीं आसिले प्रथम आसिले हाँ प्रथम आसवा अर्थ कली प्रथम प्रवेश करची कंचा अच्छी जीव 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 भितर प्रवेश करची कंचा अच्छी गोटे कुमार जिते गोटे माठिया हांडी जा गढ़े से कंचा बेले ताको गढ़ी दिए से टाण हो पोड़ीदे आउ ता डिजाइन करहबनी तेणु भगवान प्रथम आसुँच प्रथम से गढ़ीदेवे कलिटा प्रवेश करगला केते 5,000 10,000 20,000 वर्ष प्रवेश कला आउ लोक को बदलवा कष्टकर गोटे स्वभाव जिते जनकर 10 वर्ष 20 वर्ष गोटे स्वभाव पशिज से स्वभाव से सहज हटि पारे छोट पिलाटा आम जमी ना से सेमती बाटे जीव गोटे वयस्क लोक जीवनी ताको मड़े हेनी छोट पिलाटा को आम जो बाटे ना से बाटे जीव से प्रथम कलिर प्रथम प्रथम से आसचंदी प्रथम संध्याय तेणु प्रथम कलिर प्रथम संध्यारे से आसे से जगतवासी को से दौरान उपदेश दौरान आचरण करी आपने आचरी भक्ति शिखा सभारे आचरण न करी शिक्षा दौना तेणु कह दया निधि
जदिओ बहुत दयावान ए जुगे बाहर दया कर ताकू कहउछन्ती दया निधि तांकर जो दयाटा ताकू कहउछि अमंद मंद दया ए जागतिक दया नुहे देह सुखर दया नुहे मन सुखर दया नुहे ए दया नुहे तो से दयाटा कहउछि अमंद मंद दया अमंद मंद दया अर्थ जो दया भितर मंदर प्रश्न नाही केवल भलटा अछि मंदर प्रश्न नाही जागतिक दया भितर मंदयुक्त दया एटा जागतिक जो दया जो व्यक्ति नेता मंत्री प्रतिष्ठित व्यक्ति देवा देवी जहाँ भी जी हमको दया करছে से दयाटा मंदयुक्त दया ता भितर मंद अछि महाप्रभु जो दयाटा करछन्ती अमंद मंद दया सेथिरे मंदर प्रश्न नाही शुद्ध केवल भल केवल आनंद तेणु एटी गुरुदेव बुझाइछन्ती जो साधु बहुत साधु अच्छी दुनिया बर्तमान बाहर जो साधु इंद्रिय प्रति दया करुछि आमर इंद्रिय माने केमिति सुख पाइबे यही विषय जे उपदेश दौचन्ते मार्गदर्शन दौचन्ते ए इंद्रिय प्रति दया रे जे साहाय्य करचन्ते हमको से प्रकृत पक्षे आमर बंधन मुक्त करना हमको बंधन टाको दृढ़ करचन्ते आमे समस्त बंधन अयुक्त अवस्था अच्छे से ब्रह्मा हुंतु बा एटे पिंपुड़ी हो जे भी हो समस्ते मायार तीन गुण द्वारा बंधा है अच्छी सत्व रज तम तीन गुण द्वारा बंधा है अच्छी तो ये जो साधु आपको इंद्रिय प्रीति कथा कहते सी आमर से बंधन टाको दृढ़ीभूत कर भोग करवा हूँ जीवन सहजात प्रवृत्ति जीव जन्मरू भोग इच्छाटा नहीं आसी से भोग करने इच्छा नबारू बा हेबारू से बंधा है अपराध करके बंधा है आकु जे पुणी से भोगर कथा देखौछि अधिक भोग करिबो केमती से ताकू उपदेश दउछि से ताकू बंधन ता दृढ़ करछि ना बंधन मुक्त करछि से बंधन ता को दृढ़ करछि तेणु से साधु एटी गुरुदेव बुझाइछन्ति हमर जो भारतीय पेनाल कोड जहाँ कुआ जाउछि इंडियन पेनाल कोड पिंगल धारा कुआ जाउछि दंड विधान पिंगल धारा कहउछि गुरुदेव एटी बुझाइछन्ति से पिंगल धारा रे से दंड ता पई नाही आउरी अधिक दंड ता पई दरकार जो साधु हमके इंद्रिय प्रीति कथा कहउछन्ति से दंडटा ता पई कोहल हियो जेतो गुडा दंड विधान हमर अछि ताठु आउरी भयंकर दंड ताकू दबा दरकार से साधु जे हमको बंधन को दृढ़ करिया पई चाहछथि अरे जेल समस्त मुकुलिया पई चाहती से जेल रे आउरी अधिक आमे के जेल रे रहिबा से बाटो हमको देखौछ तो तांकर से दयाटा दया नुहे महाप्रभु हमको त्रितत्व कथा उपदेश देइछन्ति त्रितत्व तीनोटी तत्व उपदेश हमको देइछन्ति से तीनोटी तत्व जदि आमे पालन करि परिबा ताहले आमे शुद्ध भक्ति करि परिबा एवं भगवत राज्य को जाई परिबा माया मुक्त होई परिबा से तीनोटी तत्व कौन ना जीवे दया नामे रुचि वैष्णव सेवा जदि आमे अन्य किछि करि परने ए तीनोटी कथा जदि आमे करि परिबा जीव प्रति दया आचरण करिबा नाम प्रति रुचि उत्पन्न करिबा वैष्णव सेवा करिबा नामे रुचि कौन को नाम प्रति रुचि हरिनाम जो नामटा महाप्रभु का हम प्रदान कले हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे यही नाम प्रति रुचि उत्पन्न करिबा यही नामटा को यही मंत्रटा को महामंत्र कहा जाउछि अनेक मंत्र अछि मंत्र अनेक अछि लक्ष लक्ष मंत्र अछि महामंत्र लक्ष लक्ष नाही महामंत्र गोटिए कहीं कि से गुडा सब मंत्र कहा गला आकु कहीं महामंत्र कहा जाउछि कहीं कह महामंत्र तो महाप्रभु भगवान दान कले से मंत्रटा मध्य भगवान सब दउछन्ति भगवान पाख सब आसीछि किंतु महामंत्र कहीं कहा जाउछि महामंत्र कहा जाउछि एथि पाई कि
जे पूर्व आम जो श्लोकटा कहले अनेक धर्म गुड़ाक आम भीतर पशि जाइए भगवान कहले से सबु धर्म गुड़ाक छाड़ी दियो मो पाद पद्म शरणापन्न हुआ अर्थात से कहवा चाहते अनेक धर्म जो पशिची से अनेक धर्म परित्राण हेई एक धर्म आत्मधर्म रे प्रतिष्ठित हुआ। आत्मधर्म अर्थात आत्मार धर्म हूँ परमात्मा भगवान को सेवा करवा ये सेवा धर्म रे प्रतिष्ठित हुआ। तेणु ये जो महामंत्र ये जो मंत्रटा 32 अक्षर 16 नाम विशिष्ट मंत्र जहाँ महामंत्र कहुच्छी ये मंत्र भितर से शक्ति अच्छी से मंत्रटा आमको अनेक धर्म परित्राण करी एक धर्म आत्मधर्म रे प्रतिष्ठित करईदब से महामंत्र कहुच्छी जेहेतु आमको अनेक धर्म परित्राण कर दौर आमर केते धर्म अच्छे जागतिक जगत अनेक धर्म अच्छे देहर धर्म मनर धर्म जाति धर्म देश धर्म पत्नी धर्म पति धर्म पुत्र धर्म पिता धर्म केते धर्म अच्छे वैश्य ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र सन्यासी ब्रह्मचारी वानप्रस्थी अनेक धर्म रे आमे अच्छे भगवान कहते से सब धर्म को परित्याग करने तो महामंत्र से समस्त धर्म परित्राण करी एक धर्म आत्मधर्म जैव धर्म सनातन धर्म रे आमको प्रतिष्ठित कर तेणु महामंत्र कहुच्छी तेणु आम से महामंत्र प्रति रुचि उत्पन्न करवा नाम प्रति रुचि उत्पन्न करवा अर्थ नामी प्रति रुचि उत्पन्न होउछि अभिनात्व नाम नामी कलिजुगे नाम एवं नामी भितर किसी तफात ना भगवान कृष्ण एवं तांकर नाम एथिरे किसी पार्थक्य ना आम नाम प्राप्त होइछु अर्थ भगवान प्राप्त होइछु आम भगवान प्राप्त होइछु भगवान हमको जहाँ देवे नाम हमको सेया कहते भगवान पाखे जहाँ अच्छे नाम भितर सेया अच्छे भगवान पाखे 6टा ऐश्वर्य अच्छे ऐश्वर्य से समग्र से वीर्य से दश से श्रिय ज्ञान वैराग्य शरणांग भग इति अंगाना से श्लोक कह 6टा ऐश्वर्य अच्छे ऐश्वर्य अच्छी धन अच्छी बल अच्छी रूप अच्छी ज्ञान अच्छी वैराग्य अच्छी नाम भितर सब अच्छे तो नाम को पाइबा अर्थ आम भगवान को पाचे तो से नाम प्रति आम रुचि उत्पन्न करवा एक कथा कह वैष्णव सेवा करने कहे वैष्णव आवेदन कृष्ण दयामय एहन पामर प्रति हबे न सदय तो वैष्णव प्रति आम तो वैष्णव प्रति आम श्रद्धा उत्पन्न करवा वैष्णव सेवा करवा तो वैष्णवटा जदि आम भगवान के पाखे गुहारी कर निश्चित भगवान आम कथा शुणवे से सदनुग्रह कहुच्छे सदनुग्रह से समस्त को अनुग्रह कर जीव जगत को अनुग्रह कर सद अनुग्रह से साधु गुरु के माध्यम अनुग्रह कर सीधा सड़क क्या अनुग्रह करना आम जदि से वैष्णव शरणापन्न हवा वैष्णव पाद पद्म निजक समर्पण करवा सी आम पाई कहे कृष्ण को कहे तो कृष्ण आम कथा शुणी बाध्य शुणा बाध्य आम गुरुदेव कहते आम गोटे भोग भगवान को लगेले से भोगटा से ग्रहण करिपारती न करिपारती इच्छा करिपारती न करिपारती किंतु से भोगटा से वस्तुटा आम गुरुदेव को देले गुरुदेव कृपा करके भगवान को देदेवे लगे दिंतु तो गुरुदेव आम से वस्तुटा नहीं भगवान को भोग लगे भगवान ग्रहण करने बाध्य बाध्य जब यशोदा माता कथा बाध्य जब नंद महाराज को देख ना मो कठौ आने से कठौ आनु भक्तटा जो कहे बस से बस उठ से उठुं अत्यंत प्रेम द्वारा भगवान वशीभूत हो जाती भक्तर अधीन हो जाती भक्ताधीन भगवान से भक्तटा जो कह एटा ग्रहण कर एटा अमुक लोक दे सी आपण सेवक सेवा कर ग्रहण करूँ से करेंगे तुम सीधा सड़क पाई गले गोटे इंदिरा आवास नवीन पट्टनायक तुम देदेव ना कौन देदेव तुम एमएलए जो कह जटा भाई गोटे इंदिरा आवास दियो सी आम लोक बीजेडी लोक दब ना नहीं सांगे सांगे दब तो ठीक से भाई जो मैंने प्रियजन अच्छा भगवान कृष्ण आम जब प्रियजन मध्यम ताहले आम प्रत्येक उद्देश्य पूरण हो आम किसी असुविधा रही असुविधा कहीं जो बाढ़ पिटी हो सकाल संज जागे
ବାଡେଇ ପିଟି ହେବାର କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, ସବୁ ଗୁଡାକ ପୂରଣ ହେଇଯିବ। ତେଣୁ ଏଠି କୁହାଯାଉଛି ଆଚରଣ କରିବା କଥା କୁହାଯାଇଛି। ମହାପ୍ରଭୁ ଶିକ୍ଷା ଦେଲେ ଆଚରଣ କରିବା ପାଇଁ। 4ଟା ବର୍ଣ୍ଣ ଆମକୁ ଦେଇଛନ୍ତି, 4ଟା ଆଶ୍ରମ ଦେଇଛନ୍ତି। 4ଟା ବର୍ଣ୍ଣରେ ଆମେ ଆଚରଣ କରିବା, ବର୍ଣ୍ଣାଶ୍ରମ ଧର୍ମର ଆଚରଣ। ଆମେ ବ୍ରାହ୍ମଣ, କ୍ଷତ୍ରିୟ, ବୈଶ୍ୟ, ଶୂଦ୍ର 4ଟା ବର୍ଣ୍ଣ ଆମେ ପ୍ରାପ୍ତ ହେଇଛେ। ସେଇ 4 ବର୍ଣ୍ଣରେ ଶାସ୍ତ୍ର ନିର୍ଦ୍ଦେଶିତ ଯୋଉ କର୍ମ ଦିଆଯାଇଛି, ମାର୍ଗ ଦିଆଯାଇଛି, ଆମେ ସେଇ ଶାସ୍ତ୍ର ନିର୍ଦ୍ଦେଶିତ ମାର୍ଗରେ ଯିବା। କୌଣସି ପ୍ରକାର ଶାସ୍ତ୍ର ବହିର୍ଭୂତ କାର୍ଯ୍ୟ ଆମେ କରିବା ନାହିଁ। ବର୍ଣ୍ଣ ଦ୍ୱାରା ଆମେ କର୍ମ କରିବା, କର୍ମ କଲେ ଆମର ଶରୀର ରକ୍ଷା ହେବ। କର୍ମ ନ କଲେ ଶରୀର ରକ୍ଷା ହେବନି। କର୍ମ କଲେ କିଛି ଅର୍ଥ ପ୍ରାପ୍ତ ହେବା, ସେ ଅର୍ଥ ଦ୍ୱାରା ଆମର ଆବଶ୍ୟକତା, ଶରୀରର ଯୋଉ ଆବଶ୍ୟକତା ଅଛି ସେ ଆବଶ୍ୟକତାକୁ ଆମେ ମେଣ୍ଟେଇବା। ଏଥିପାଇଁ କର୍ମର ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ପୁନଶ୍ଚ ଆଶ୍ରମ ଦିଆଯାଇଛି, 4 ଆଶ୍ରମ। ଆମେ ଯେକୌଣସି ଯୋଉ ବର୍ଣ୍ଣରେ ହେଇଥାଉ ସେଇ ବର୍ଣ୍ଣରେ ଆମେ କର୍ମ କରିବା, ଶରୀର ରକ୍ଷା କରିବା ଏବଂ ଏ ଗୋଟିଏ ଆଶ୍ରମରେ ଆମକୁ ରହିବାକୁ ପଡିବ। ଯେକୌଣସି ଗୋଟେ ଆଶ୍ରମ ଭୁକ୍ତ ଆମକୁ ହେବାକୁ ପଡିବ। 4ଟି ଯୋଉ ଆଶ୍ରମ କୁହାଯାଇଛି ସେ 4 ଆଶ୍ରମ ଭିତରୁ ଆମକୁ ଗୋଟେ ଆଶ୍ରମରେ ରହିବାକୁ ପଡିବ, ତାହେଲେ ଭଜନ ହବ। ଆମେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଆଶ୍ରମରେ ରହିପାରିବା, ବ୍ରହ୍ମଚାରୀ ଆଶ୍ରମରେ ରହିପାରିବା, ବାନପ୍ରସ୍ଥୀ ଆଶ୍ରମରେ ରହିପାରିବା, ଗୃହସ୍ଥ ଆଶ୍ରମରେ ରହିପାରିବା। ଆଶ୍ରମରେ ଭଜନ ହବ, ବର୍ଣ୍ଣରେ ଶରୀର ରକ୍ଷା ହବ। ଏ କଥା ଉପଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ସେ ଆଶ୍ରମ ବିଷୟରେ ଏଠି ବୁଝେଇଛନ୍ତି, ସନ୍ନ୍ୟାସୀ ବିଷୟରେ ବୁଝେଇଛନ୍ତି। ଜଣେ ସନ୍ନ୍ୟାସୀ କିଭଳି ଆଚରଣ କରିବ ବୁଝେଇଛନ୍ତି। ସେ ସନ୍ନ୍ୟାସୀ କି ତାର ଯୋଉ ପରିପାଟି ଦେଲେ, ବେଶ ପରିପାଟି ଦେଲେ, କଣ ଦେଲେ ସନ୍ନ୍ୟାସୀ କି? ସନ୍ନ୍ୟାସୀ କି ଦେଲେ ଦଣ୍ଡ, କମଣ୍ଡଳୁ, କୌପିନି। ଆଉ କଣ ଦେଇଛନ୍ତି? ଦଣ୍ଡ, କମଣ୍ଡଳୁ, କୌପିନି ଦେଲେ। ଯେ କୌପିନି ବିଷୟରେ ବୁଝେଇଛନ୍ତି ଗୁରୁଦେବ। କୌପିନି ଅର୍ଥ ଯିଏ ମନ ଭିତରୁ ମଧ୍ୟ ସେ ଯୌନ ଇଚ୍ଛାକୁ ଦୂର କରିଦେଇଛି, ତାର ଆଉ ନାହିଁ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଦୂର କରିଦେଇଛି, ଯୌନ ଇଚ୍ଛାକୁ ଦୂର କରିଦେଇଛି। ସନ୍ନ୍ୟାସୀ ସବୁଯାକ ତ୍ୟାଗ କରିଛି। ସେ ତ୍ୟାଗ କରିଛି ଅର୍ଥ ପ୍ରତ୍ୟେକ ବସ୍ତୁ ଭିତରେ ସେ ଅପ୍ରାକୃତ ବସ୍ତୁ ଭଗବାନଙ୍କୁ ଦେଖୁଛି, ପ୍ରାକୃତ ଦର୍ଶନ ତାର ହଉନି। ସେ କୁହାଯିବ ସନ୍ନ୍ୟାସୀ। ସନ୍ନ୍ୟାସୀ ବେଶ ପିନ୍ଧିଦେଲେ ଜଣେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ହବନି। ଯଦି ପ୍ରାକୃତ ଦର୍ଶନ ହଉଛି ତାକୁ ସନ୍ନ୍ୟାସୀ କୁହାଯିବନି। ସେ ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀ ଭିତରେ ଭଗବାନଙ୍କୁ ଦେଖୁଛି, ଗୋଟେ ଫଳ ଭିତରେ ଭଗବାନଙ୍କୁ ଦେଖୁଛି। ଜଡ ଚେତନ ପ୍ରତ୍ୟେକ ଭିତରେ ସେ ଭଗବାନଙ୍କୁ ଦେଖୁଛି। ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ ଦେଖେ ନା ଦେଖେ ତାର ମୂର୍ତ୍ତି, ସର୍ବତ୍ର ହୟ ଇଷ୍ଟ ଦେବ ସ୍ଫୂର୍ତ୍ତି। ଯଦି ବସ୍ତୁ ଭିତରେ ସେ ଭଗବାନଙ୍କୁ ଦେଖି ପାରୁନି ତାହେଲେ ତାକୁ ସନ୍ନ୍ୟାସୀ କୁହାଯାଇ ପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ପ୍ରାକୃତ ଭିତରେ ଅପ୍ରାକୃତକୁ ସେ ଦେଖୁଛନ୍ତି। ଆମେ ଅପ୍ରାକୃତ ଭିତରେ ପ୍ରାକୃତକୁ ଦେଖୁଛେ। ଆମର ଓଲଟାଟା। ଭଗବାନଙ୍କ ବିଗ୍ରହ ସେ ପ୍ରାକୃତ ନା ଅପ୍ରାକୃତ? ସେ ଅପ୍ରାକୃତ। ସେ ପଥର ମୂର୍ତ୍ତି ନୁହନ୍ତି ବା କାଠ ମୂର୍ତ୍ତି ନୁହନ୍ତି, ସେ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ। ସେ ଅପ୍ରାକୃତ, କିନ୍ତୁ ଆମର ପ୍ରାକୃତ ଦର୍ଶନ ହଉଛି। ଆମେ ମୂର୍ତ୍ତି ଦେଖୁଛେ, ଆମେ ତାଙ୍କ ସ୍ୱୟଂ ରୂପକୁ ଦେଖିପାରୁନି, ଆମେ ମୂର୍ତ୍ତି ଦେଖୁଛେ। କିନ୍ତୁ ସନ୍ନ୍ୟାସୀଟା ପ୍ରାକୃତ ଭିତରେ ଅପ୍ରାକୃତକୁ ଦେଖୁଛି। ଏଟା ଜଡ ବସ୍ତୁ, କିନ୍ତୁ ୟା ଭିତରେ ସେ ଅପ୍ରାକୃତ ବସ୍ତୁ ଭଗବାନଙ୍କୁ ଦେଖୁଛି। ତାକୁ କୁହାଯିବ ସନ୍ନ୍ୟାସୀ। ତେଣୁ ସ୍ଥୂଳ ଶରୀରରୁ ଯାଇଛି ଏବଂ ସୂକ୍ଷ୍ମ ଶରୀର ମଧ୍ୟ ଯାଇଛି। ଯୌନ ଇଚ୍ଛା ତାର ନାହିଁ, କୌପିନ ଧାରଣ କରିଛି ସେ। ତ ସେ ଛୋଟ ହରିଦାସ ବିଷୟରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି ଗୁରୁଦେବ। ଯୋଉ ମହାପ୍ରଭୁ ଛୋଟ ହରିଦାସକୁ ଦଣ୍ଡ ଦେଇଛନ୍ତି ସେ ବିଷୟରେ ଗୁରୁଦେବ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଜାଣିଛ ଛୋଟ ହରିଦାସ ଭଗବାନଙ୍କର ଜଣେ ପ୍ରିୟ ଭକ୍ତ। ବଡ ହରିଦାସ ଅଛନ୍ତି, ଆଉ ଜଣେ ଛୋଟ ହରିଦାସ ଅଛନ୍ତି। ଭଲ ସଙ୍ଗୀତ ଗାନ କରନ୍ତି, ସୁନ୍ଦର ସଙ୍ଗୀତ ଗାନ କରନ୍ତି। ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରବଣ କରନ୍ତି ସେଇ ସଙ୍ଗୀତ, ଅତି ସୁନ୍ଦର ସଙ୍ଗୀତ ଗାନ କରନ୍ତି। ଦିନେ ମହାପ୍ରଭୁ ସେ ଭଗବାନ ଆଚାର୍ଯ୍ୟ ବୋଲି ଜଣେ ଭକ୍ତ ତାଙ୍କ ଗୃହକୁ ଯାଇଥିଲେ ଭିକ୍ଷା କରିବା ପାଇଁ, ପ୍ରସାଦ ପାଇବା ପାଇଁ ଯାଇଥିଲେ, ମଧ୍ୟାହ୍ନ ପ୍ରସାଦ କରିବାକୁ ଯାଇଥିଲେ। ତ ଯେତେବେଳେ ଅନ୍ନ ଦିଆଗଲା, ବହୁ ବାସ ଅନ୍ନ, ବହୁ ସୁନ୍ଦର ଅନ୍ନ, ତ ମହାପ୍ରଭୁ ସେ ଅନ୍ନକୁ ଦେଖି ଅତ୍ୟନ୍ତ ଖୁସି ହେଇଗଲେ। ଯଦିଓ ମହାପ୍ରଭୁ ଅନ୍ତର୍ଯ୍ୟାମୀ ସବୁ କିଛି ଜାଣିଛନ୍ତି,
କିନ୍ତୁ ସେ ଅନ୍ନ ବିଷୟରେ ଜାଣିବା ପାଇଁ ସେ ପ୍ରଶ୍ନ କଲେ। ଏତେ ସୁନ୍ଦର ଚାଉଳ କୋଉଠୁ ଆଣିଲ? ଏତେ ସୁନ୍ଦର ଚାଉଳ, ଏତେ ସୁନ୍ଦର ଅନ୍ନ ହେଇଛି, ଏତେ ବାସ ଚାଉଳ କୋଉଠୁ ଆଣିଲ? ତ ଭଗବାନ ଆଚାର୍ଯ୍ୟ କହିଲେ ମାଧବୀ ଦେବୀ ଦାସୀ ଘରୁ ଆଣିଲୁ ଚାଉଳ। ଆଚ୍ଛା, କିଏ ଆଣିଲା? ମାଧବୀ ଦେବୀ ଦେଶୀ ଘର ଚାଉଳ, ମାଧବୀ ଦେବୀ ଦାସୀ ଘର ଯୋଉ ଚାଉଳ ଆଣିଲା କିଏ? ତ ଭଗବାନ ଆଚାର୍ଯ୍ୟ କହିଲେ ଛୋଟ ହରିଦାସ ଆଣିଲେ। ତାପରେ ମହାପ୍ରଭୁ ପ୍ରସାଦ ଗ୍ରହଣ କଲେ। ପ୍ରସାଦ ଗ୍ରହଣ କରି ଗୃହକୁ ଗଲେ। ଗୃହକୁ ତାଙ୍କର ପ୍ରିୟ ସେବକ ହଉଛନ୍ତି ଗୋବିନ୍ଦ, ନିତ୍ୟ ସେବକ ଗୋବିନ୍ଦ। ସେ ହରିଦାସ ମଧ୍ୟ ଶୁଣିଲେ। ଛୋଟ ହରିଦାସ କାନ୍ଦିଲେ। ସମସ୍ତ ଭକ୍ତମାନେ ଆସିକରି ଅନୁରୋଧ କଲେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ଆପଣ ଏତେ ବଡ଼ ଦଣ୍ଡ କାହିଁକି ତାଙ୍କୁ ଦେଲେ? ଦର୍ଶନରୁ ବଞ୍ଚିତ କାହିଁକି କଲେ? ଜଣେ ଭକ୍ତ ସେ ଭଗବାନଙ୍କ ଦର୍ଶନରୁ ବଞ୍ଚିତ ହେଲେ ସେ ବଞ୍ଚିପାରିବ? ସେ ବଞ୍ଚିପାରିବନି। ଦଣ୍ଡ ଟିକେ କୋହଳ କରନ୍ତୁ, କଣ ତାଙ୍କର ଅପରାଧ ହେଲା ଏତେ ବଡ଼ ଦଣ୍ଡ ତାଙ୍କୁ ଦେଲେ? ତ ମହାପ୍ରଭୁ ସେଇଠି କହୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ସନ୍ନ୍ୟାସୀର ଆଚରଣ ସେ କଲାନି। ସେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଧର୍ମ ଗ୍ରହଣ କଲା, ନାଲି ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିଲା, ନିରପେକ୍ଷ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିଲା। ନିରପେକ୍ଷ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିଲା ପରେ କଣ ଆଚରଣ କରିବାକୁ ଯାହା ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଇଥିଲା ସେ ତା ପାଳନ କରିପାରିଲାନି। ମୁଁ ତା ମୁଖ ଆଉ ଦେଖିପାରିବିନି। ସେ କହୁଛନ୍ତି ବୈରାଗୀ ହଇଆ କରେ ପ୍ରକୃତି ସମ୍ଭାଷଣ, ବୈରାଗୀ ହଇଆ କରେ ପ୍ରକୃତି ସମ୍ଭାଷଣ, দেখিতে না পারি আমি তাহার বদন, দেখিতে না পারি আমি তাহার বদন, দুর্বার ইন্দ্রিয় করে বিষয় গ্রহণ, দুর্বার ইন্দ্রিয় করে বিষয় গ্রহণ, দারবি প্রকৃতি গড়ে মুনির বিমন, দারবি প্রকৃতি গড়ে মুনির বিমন, দুর্বার ইন্দ্রিয় করে বিষয় গ্রহণ, দুর্বার ইন্দ্রিয় করে বিষয় গ্রহণ। মহাপ্রভু কହୁଛନ୍ତି বৈরাগী হইয়া করে প্রকৃতি সম্ভাষণ। বৈরাগী আচরণ করছি, ସବୁଗୁଡାକ ତ୍ୟାଗ କରିଛି, କିନ୍ତୁ ସେ ସ୍ତ୍ରୀ ସହିତ ସମ୍ଭାଷଣ କରୁଛି, କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛି ସ୍ତ୍ରୀ ସହିତ। ତୁ ସେଭଳି ଲୋକର ମୁଁ ମୁଖ ଦର୍ଶନ କରିପାରିବି ନାହିଁ। କାହିଁକି କରିପାରିବିନି ସେ କହୁଛନ୍ତି ନା ଏଇଥିପାଇଁ କରିପାରିବିନି, ଦୁର୍ବାର ଇନ୍ଦ୍ରିୟ କରେ ବିଷୟ ଗ୍ରହଣ। ଭଗବାନ ଆମକୁ ଯୋଉ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗୁଡାକ ଦେଇଛନ୍ତି ଆମ ଶରୀରରେ, ସେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗୁଡାକ ଦୁର୍ବାର ଶକ୍ତି ଅଛି। ବିଷୟ ସହିତ ନିକଟତର ହେଲେ ସେ ଯୁକ୍ତ ହେଇଯିବେ ବିଷୟ ସହିତ। ତେଣୁ ବୈରାଗୀକୁ କୁହାଯାଇଛି ବିଷୟ ଠାରୁ ଦୂରେଇକି ରହିବ, କୌଣସି ପ୍ରକାର ନିକଟତର ହବନି। ନିକଟତର ହେଲେ ଆମର ଚକ୍ଷୁ ଗୋଟେ ଇନ୍ଦ୍ରିୟ, আর দুর্বার শক্তি ଅଛି ଚକ୍ଷୁର। ଆମେ ଗୋଟେ ବିଷୟ ବସ୍ତୁ ସହିତ ନିକଟତର ହେଇଗଲେ ଆମେ ଦେଖିଦେବା, ଆମ ଚକ୍ଷୁଟା ଦେଖିଦେବ। ଯଦି ଆମେ ଦୂରେଇକି ରହିବା ଆମ ଚକ୍ଷୁ ଦେଖିପାରିବନି। ଏ ଚକ୍ଷୁର ସେତିକି ଶକ୍ତି ନାହିଁ 1 କିଲୋମିଟର ବାଟରୁ ଦେଖିବ। 1 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଯଦି ଆମେ ବିଷୟ ପାଖରୁ ଅଛେ, ଇଏ ଚକ୍ଷୁର ସେତିକି ଶକ୍ତି ନାହିଁ ଦେଖିବା ପାଇଁ। ମହାପ୍ରଭୁ ସକେଇ ସବୁବେଳେ ଦୂରେଇକି ରହିବା ପାଇଁ, ନିକଟତର ହବାନି। ନିକଟତର ହେଲେ ଏ ଇନ୍ଦ୍ରିୟର ଏତେ ଶକ୍ତି ଅଛି ସେ ବିଷୟ ସହିତ ଯୁକ୍ତ ହେଇଯିବ। ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନଙ୍କୁ ଅଶ୍ଵ ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଛି। ଏଗୁଡା ଗୋଟେ ଗୋଟେ ଅଶ୍ଵ, ଯୋଉ 5ଟା ଇନ୍ଦ୍ରିୟ କୁହାଉଛି ଚକ୍ଷୁ, ନାସା, କର୍ଣ୍ଣ, ଜିହ୍ବା, ତ୍ୱକ୍, 5ଟା ଅଶ୍ଵ କୁହାଯାଉଛି। ଏ ଅଶ୍ଵ ଗୁଡାକ ଏ ରଥକୁ ଟାଣୁଛନ୍ତି, ଶରୀର ରୂପକ ରଥକୁ ଟାଣୁଛନ୍ତି, ଆଗକୁ ନଉଛନ୍ତି। ଏ ଶରୀରଟା ଗୋଟେ ରଥ, ଏ ରଥଟାକୁ ଏ ଅଶ୍ଵ ଗୁଡା ଟାଣିକିରି ଆଗକୁ ନଉଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଲଗାମ ଅଛି ସେଥିରେ, ଅଶ୍ଵର ଲଗାମ ଅଛି। ଲଗାମ କଣ? ମନ। ମନଟା ହଉଛି ଲଗାମ। ଏ ରଥ, ଶରୀର ରୂପକ ରଥଟା ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ସ୍ଥାନକୁ ଯାଏ, ମନ
हेले से जीव आगू जीव बुद्धि हूँ सारथी ए रथ रे बुद्धिटा हूँ सारथी सारथी बसी लगाम को धरी मन को धरी शरीर चलुचे शरीर रथी बसी आत्मा हूँ रथी बसी शरीर किंतु एटी कहबार तात्पर्य होची जेतबे गोटे विषय पाखापाखि हो जाए अश्व मैंने पाखापाखि हो जाती से लगाम को मानती मन रूपक जो लगाम अच्छी से लगाम को मानती रथ को नहीं खाली पकईदे अर्थ विषय सहित नहीं युक्त करईदे से महाप्रभु कहते आम दूरे रहा दुर्बार प्रकृति दुर्बार इंद्रिय करे विषय ग्रहण दारवी प्रकृति मुनिरूपी हरे मन एते शक्ति अच्छी आकर्षण अच्छी विषयर से इंद्रिय मान को नहीं आकर्षित कर दौरान दारवी प्रकृति हरे मुनिरूपी मन से कहते गोटे काष्ठर नारी मूर्ति ड्रेस दुकान में बहुत ये सब मूर्ति तैयारी प्लास्टिक काठर मूर्ति तैयारी तार मध्य आकर्षण अच्छी से मुनिरूपी को भ्रमित करदे यार तो जीवन अच्छी तो से शास्त्र में उपदेश प्राप्त वयस्क पुरुष को माता दुहिता भगिनी एमान पाखे निकटतर हो रहा मना कर शास्त्र उपदेश दि जाए तेणु से संजत हवा केवल दूरे रहिले निकटतर हवा ना जहाँ महाप्रभु शिक्षा देते तेणु ये जेहेतु कथबार्ता कला संभाषण कला तेणु मुझे मुख आ देखी ना कौन सी प्रकार से जिते प्रकार बुझेले महाप्रभु ताकू कौन प्रकार सुजोग देले गोटे वर्ष हरिदास गोटे वर्ष अपेक्षा कले गोटे वर्ष पर्यंत महाप्रभु ताकू देखा देले ना अंतिम दिवस से प्रयाग जाकि झास देले प्रयाग झास देले आत्मविसर्जन करदे अनेक दिन पर महाप्रभु पचार प्रिय भक्त मान पचार से छोट हरिदासर संवाद कौन आजिकल से कौन कर तो भक्त मैंने कहले आज्ञा आपन दर्शन देले नहीं से विरह सह्य कर पारे नहीं प्रयाग आत्मविसर्जन कर विरह सही पारे नहीं विरहटा भारी कष्ट पुणी कृष्ण विरह भगवत विरहटार कष्ट आ कि ना जो कृष्ण छाड़ी चलीगले मथुरा चलीगले ब्रजवासी मान छाड़ी ब्रजवासी मान जो विरह आसला सर्वोत्तम भल पाइबा जे होचे श्रीमती राधाराणी तांकर जो विरह आसिला से विरह एभली अवस्था शरीर क्षीण हो गला कनिष्ठ आंगुलीर मुदी हाथर कंकण है बुझे कनिष्ठ आंगुलीर जो मुदीटा हस्तर कंकण है ताने कौन हाथटा से सरू हो जाता राधाराणी से विरह एमती हो जाता विरह मूर्ति आम देखुचे जगन्नाथ बलभद्र सुभद्रा से विरह मूर्ति से विरह द्वारा हस्तपद संकुचित हो जाए हस्तपद संकुचित हो जाए कि विरह जगन्नाथ जो विरह हस्तपद संकुचित होगा सेटा कि विरह कहुच्छे हूँ कृष्ण विरह राधाराणी जो शरीर क्षीण होगा यहाँ हूँ कृष्ण विरह कृष्ण चलीगले कृष्ण को झुरी कृष्ण को चिंता करी शरीर क्षीण होगा विरह तो जगन्नाथ जो शरीर क्षीण होगा हस्तपद संकुचित होगा चक्षु विस्फारित होगा सेटा कि विरह सेटा हूँ राधा विरह विधुरा वेश जगन्नाथ जो रूपटा से राधाराणी की झुरी राधाराणी का विरह हस्तपद संकुचित हो जाए चक्षु विस्फारित हो जाए तो विरहर यही भयंकर जंत्रणा विरह जंत्रणाटा पृथ्वी में जिते विष अच्छी उत्कट विष अच्छी से सब जाक विष को एकजुट कर तार जंत्रणा जी विरह जंत्रणा अधिक किंतु तफात अच्छी सी जंत्रणा ये जंत्रणा तफात अच्छी उत्कट विषटा गोटा शरीर को नष्ट करदब उत्कट विषटा खाइले जड़े मरज शरीर नष्ट हो कि ये विरह जंत्रणा ताठू उत्कट किंतु शरीर को नष्ट करूनी शरीर को नष्ट करूनी अर्थ कौन
ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗେଇବାକୁ ଦଉଛି, ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗେଇବାକୁ ଦଉଛି, ଶରୀରକୁ ନଷ୍ଟ କରୁନି। ତେଣୁ ଇଏ ଭୟଙ୍କର, ବେଶୀ ଭୟଙ୍କର। ଆମେ ଯେତେବେଳେ ଶରୀର ଆମେ ତ୍ୟାଗ କରିବା, এই ସ୍ଥୂଳ ଶରୀର ଯେତେ ଆମେ ତ୍ୟାଗ କରିବା, ଆମକୁ ଯେତେବେଳେ ଦଣ୍ଡ ଦିଆଯାଏ, ଯମରାଜ ଯେତେବେଳେ ଦଣ୍ଡ ଦିଅନ୍ତି, ଆମେ ଯାହା କର୍ମ କରିଛେ ଆମେ ଇଏ କରିବା ପାଇଁ ଦଣ୍ଡ ବିଧାନ ଅଛି, ଯମଦଣ୍ଡ କୁହାଯାଉଛି, ଦିଆଯାଏ। ସେତେବେଳେ ସିଏ ଆଉ ଗୋଟେ ଶରୀର ଆମକୁ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି ଦଣ୍ଡ ଦେବା ପାଇଁ। ଜାଣିଛ, ଯାତନା ଶରୀର ତାକୁ କୁହାଯାଉଛି, ଯାତନା ଶରୀର। ଇଏ ଶରୀରଟା ତ ପୋଡ଼ିଦେବେ ନା, ତମର ଆତ୍ମୀୟ ସ୍ୱଜନ ମାନେ ତାକୁ ପୋଡ଼ିଦେବେ, ନହେଲେ ପୋତିଦେବେ, ନହେଲେ ଫୋପାଡ଼ି ଦେବେ, ବିଲୁଆ କୁକୁର ଖାଇଦେବେ। ଏ ଶରୀର ଅଛି, ଆଉ ଦଣ୍ଡ ଶରୀର ତ ନାହିଁ, ଦଣ୍ଡ ଭୋଗିବ କିଏ? ଆତ୍ମା କଣ ଦଣ୍ଡ ଭୋଗିବ? ଆତ୍ମାରେ ଦଣ୍ଡ ଭୋଗିବ ନା, ଆତ୍ମାର କିଛି ନାହିଁ, ଆତ୍ମା ଦଣ୍ଡ ଭୋଗି ପାରିବନି। ତାକୁ ଗୋଟେ ଶରୀର ଦିଆଯିବ ସେ ଦଣ୍ଡ ଭୋଗିବା ପାଇଁ, ତାକୁ ଗୋଟେ ଯାତନା ଶରୀର ଦିଆଯାଏ। ସେ ଯାତନା ଶରୀରର କାର୍ଯ୍ୟ ହଉଛି ସିଏ ନଷ୍ଟ ହବନି। ତେଲ କড়େଇରେ ପକେଇଲେ, ତତଲା ତେଲ କড়େଇରେ ପକେଇଲେ ସେ ଶରୀର ନଷ୍ଟ ହବନି, କିନ୍ତୁ ତତଲା ତେଲ କড়େଇରେ ପକେଇଲେ ଯୋଉ କଷ୍ଟଟା, ସେ ଯନ୍ତ୍ରଣାଟା ହବ। ଯମଦୂତ ମାନେ ପକେଇବେ, ତତଲା କড়େଇରେ ପକେଇବେ, ଛଟ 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 ହବ, କିନ୍ତୁ ଶରୀର ନଷ୍ଟ ହବନି। ଯାତନା ଶରୀର ତାକୁ ହଉଛି। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ବିରହ କଥା ଆମେ କହୁଛେ, ଏଇଟା ପ୍ରାକୃତ କଥା, ଯୋଉ ଯମ ଦେବତା ଯୋଉ କହୁଛେ ଏଇଟା ପ୍ରାକୃତ ଜଗତର କଥା, କିନ୍ତୁ ଆମେ ଯୋଉ ବିରହ କଥା କହୁଛେ ଏଇଟା ଅପ୍ରାକୃତ କଥା। ବିରହ ପ୍ରେମରେ ଯୋଉ ଏଇଟା ହଉଛି ଏଇଟା ଅପ୍ରାକୃତ। ତେଣୁ ଏଥିରେ ଯନ୍ତ୍ରଣା ଅଛି, କିନ୍ତୁ ଏ ବିରହରେ ଆନନ୍ଦ ଅଛି। ଏ ବିରହରେ, ଏ ଯୋଉ ରାଧାଙ୍କ ବିରହରେ, ଯୋଉ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଯୋଉ ରାଧା ବିରହ ବିଧୁରା ବେଶ, ଏଥିରେ ଆନନ୍ଦ ଅଛି। କୃଷ୍ଣ ବିରହ ବିଧୁରା ଯୋଉମାନେ କୃଷ୍ଣ ବିରହରେ ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ମଧ୍ୟ ଆନନ୍ଦ ପାଉଛନ୍ତି। ଦୁଃଖ ନାହିଁ, ସେ ବିରହଟା ଆନନ୍ଦଦାୟକ। ଏ ଜାଗତିକ ବିରହଟା ଦୁଃଖଦାୟକ। ଜଣଙ୍କର ସ୍ୱାମୀ ଚାଲିଗଲା, ଦୁଃଖଦାୟକ ବିରହ ହେଲା। ସେ ସ୍ୱାମୀ ଅଛି, ଦୁଃଖ ହେଲା। କିନ୍ତୁ କୃଷ୍ଣ କୁଆଡ଼େ ଚାଲିଯିବେ କି? କୃଷ୍ଣ ମରିବେନି, କୃଷ୍ଣ ନିତ୍ୟ। ତେଣୁ ସେଠି ଯୋଉ ବିରହଟା ହଉଛି, ସେ ବିରହଟା ଆନନ୍ଦ ବର୍ଦ୍ଧନ କରୁଛି, ସେଟା ଆନନ୍ଦ ବର୍ଦ୍ଧନ ହଉଛି। ତେଣୁ ଏଇଭଳି ଭାବରେ ଛୋଟ ହରିଦାସକୁ ସେ ଦଣ୍ଡ ଦେଲେ, ଦଣ୍ଡ ଦେଇକି ତାଙ୍କ ପ୍ରତି କୃପା ବର୍ଷଣ କଲେ। କୃପା ବର୍ଷଣ କଣ? ଦଣ୍ଡ ତାକୁ ଦେଲେ, ଦଣ୍ଡ ଦେଇକି ତାକୁ କୃପା ବର୍ଷଣ କରୁଛନ୍ତି। ଅର୍ଥାତ୍ ତାଙ୍କର ଏଇ ଯୋଉ ଶରୀରଟା, ଯୋଉ ଶରୀରଟା ନାରୀ ସହିତ ସମ୍ଭାଷଣ କଲା, ସେ କାୟାଟା ନଷ୍ଟ ହେଇଗଲା, ଅପବିତ୍ର ହେଇଗଲା ସେ କାୟାଟା। ତେଣୁ ସିଏ ଯେତେବେଳେ ପ୍ରୟାଗରେ ଝାସ ଦେଲେ, ସେ ଶରୀରଟା ତାଙ୍କର ନଷ୍ଟ ହେଇଗଲା, ଦିବ୍ୟ ଶରୀର ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ। ପ୍ରୟାଗରେ ଝାସ ଦେଲେ ଜଣେ ଦିବ୍ୟ ଶରୀର ପ୍ରାପ୍ତ ହବ। ତ ଦିବ୍ୟ ଶରୀର ଯୋଉ ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ, ସେ ଯୋଉ ସଙ୍ଗୀତ ଗାନ କରୁଥିଲେ, ମହାପ୍ରଭୁ ସେଇ ସଙ୍ଗୀତ ସବୁଦିନ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଧରି ଶୁଣିଲେ। ସବୁଦିନ ସେ ସଙ୍ଗୀତ ଗାନ କରନ୍ତି, ମହାପ୍ରଭୁ ପ୍ରତିଦିନ ତାଙ୍କ ସଙ୍ଗୀତ ଶୁଣନ୍ତି। କିନ୍ତୁ ଅନ୍ୟମାନେ ତାଙ୍କୁ ଭୂତ ବୋଲି କହିଲେ। ମହାପ୍ରଭୁ ସଙ୍ଗୀତ ଶ୍ରବଣ କରୁଛନ୍ତି, ଛୋଟ ହରିଦାସ ସଙ୍ଗୀତ ଗାନ କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସାଧାରଣ ଜନତା ଭୂତ ବୋଲି କହିଲେ। କାହିଁକିନା ଯୋଉ ଭଏସଟା ଆସୁଥିଲା, ସେ ଭଏସଟା ଛୋଟ ହରିଦାସଙ୍କର କଣ୍ଠ ଆସୁଥିଲା। ତ ସେଠି ପ୍ରୟାଗରେ ଯୋଉମାନେ ସ୍ନାନ କଲେ, ଯୋଉମାନେ ଛୋଟ ହରିଦାସକୁ ଜାଣିଛନ୍ତି, ଇଏ ତ ଶବ୍ଦ ତ ଛୋଟ ହରିଦାସଙ୍କର ଶବ୍ଦ, ତାହେଲେ ଏ ଛୋଟ ହରିଦାସ ଏଠି ଆତ୍ମହତ୍ୟା କରି ଭୂତ ହେଇଛନ୍ତି। ଛୋଟ ହରିଦାସ ଆତ୍ମହତ୍ୟା କରି ଭୂତ ହେଇଛନ୍ତି। ସେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ଆସି ସେ କଥା ଜଣେଇଲେ, ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ଆସି ସେ କଥା ଜଣେଇଲେ, ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ଆସି ସେ କଥା ଜଣେଇଲେ। ତ ମହାପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ଠିକ ହେଇଛି, ଠିକ ହେଇଛି। ବୈରାଗୀ ହେଇକି ଯେ ପ୍ରକୃତି ସମ୍ଭାଷଣ କରେ, ଇଏ ହଉଛି ତାର ପ୍ରକୃତ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ, ପ୍ରକୃତ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ। ଇଏ ସ୍ୱକର୍ମ ଫଳ ଭୋଗ ପୁମାନ, ଯିଏ ଯେମିତି କର୍ମ କରିବ ସେଇଭଳି ଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହବ। ତେଣୁ ତାର ଠିକ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ହେଇଛି, ଏଇ କଥା ମହାପ୍ରଭୁ କହିଲେ। ତେଣୁ ଏଠି କୁହାଯାଉଛି, ଭକ୍ତି ସିଦ୍ଧାନ୍ତ ଠାକୁର ଉପଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ଯେ ପ୍ରକୃତ ମଙ୍ଗଳ ଚାହୁଁଥିବା ବ୍ୟକ୍ତି, ଯିଏ ପ୍ରକୃତରେ ମଙ୍ଗଳ ଚାହୁଁଛି, ଯୋଉ ବ୍ୟକ୍ତି ପ୍ରକୃତ ମଙ୍ଗଳ ଚାହୁଁଛି, ନିଜର ମଙ୍ଗଳ କେମିତି ହବ, ସେ କେବେ ମିଛ ଭକ୍ତ ସହିତ ସଙ୍ଗ କରିବନି।
ମିଛା ଭକ୍ତ ସହିତ ସଙ୍ଗ କରିବେ। ମିଛା ଭକ୍ତ କଣ? ମିଛା ଭକ୍ତ ସଙ୍ଗ ନିଷେଧ। ମିଛା ଭକ୍ତ ଅର୍ଥ ଯୋଉମାନେ ଭକ୍ତର ପୋଷାକ ପିନ୍ଧିଛନ୍ତି, ଭକ୍ତର ବେଶ ଧାରଣ କରିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଭକ୍ତି ନାହିଁ, ଭଗବାନଙ୍କ ସେବା ନାହିଁ, କାପଟ୍ୟ ଅଛି, ସେମାନଙ୍କୁ ଅଛି ମିଛା ଭକ୍ତ। ବେଶଧାରୀ, ସେମାନେ ଭକ୍ତ ନୁହନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ସଙ୍ଗ କରିବା ପାଇଁ ନିଷେଧ କରାଯାଇଛି। ଧର୍ମଧ୍ୱଜୀଙ୍କ ପାଖରୁ ଦୂରେଇ ରହିବା ପାଇଁ କୁହାଯାଇଛି। ଧର୍ମଧ୍ୱଜୀ ଜାଣିଛ? ଧର୍ମଧ୍ୱଜୀ କଣ? ଯୋଉମାନେ ଧର୍ମର ପତାକା ଧରିଛନ୍ତି, କୌଣସି ଧର୍ମରେ ସେ ନାହାନ୍ତି, କିନ୍ତୁ ଧର୍ମର ପତାକା ଧରିଛନ୍ତି, ସ୍ଲୋଗାନ ଦଉଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ଅଛି ଧର୍ମଧ୍ୱଜୀ। ସେ ଧର୍ମଧ୍ୱଜୀ ମାନଙ୍କ ପାଖକୁ ଦୂରେଇ ରହିବା ପାଇଁ, ଯିଏ ପ୍ରକୃତ ମଙ୍ଗଳ ଯଦି ସେ ଚାହୁଁଛି। ନୀତି ଶ୍ଲୋକରେ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି, ଧର୍ମଧ୍ୱଜୀ ମାନଙ୍କ ବିଷୟରେ କୁହାଯାଇଛି ନୀତି ଶ୍ଲୋକରେ, ଧର୍ମାର୍ଥଂ ଯସ୍ୟ ବିଦେହା ବରଂ ତସ୍ୟ ନିରହତା ପ୍ରକ୍ଷାଳନାଧିପଙ୍କସ୍ୟ ଦୁରାଦ ସ୍ପର୍ଶନ ବରଂ। ଚାଣକ୍ୟ କହିଛନ୍ତି ଏଇଟା। ଧର୍ମାର୍ଥଂ ଯସ୍ୟ ବିଦେହା ବରଂ ତସ୍ୟ ନିରହତା। ଯୋଉ ଧର୍ମରେ ଟଙ୍କା ପଇସାର କଥା ଆସୁଛି, ଇନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରୀତିର କଥା ଆସୁଛି, ସେ ଧର୍ମରୁ ଦୂରେଇ ରହିବା ଉଚିତ। ଯୋଉ ଧର୍ମରେ ଭଗବାନଙ୍କର କଥା ଆସୁନି, ଭଗବାନଙ୍କ ସେବାର କଥା ଆସୁନି, ଭଗବାନଙ୍କ ଇନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରୀତିର କଥା ଆସୁନି, ନିଜ ଇନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରୀତି କଥା ଆସୁଛି, ଟଙ୍କା ପଇସାର କଥା ଆସୁଛି, ଭୋଗର କଥା ଆସୁଛି, ସେ ଧର୍ମରୁ ଦୂରେଇ ରହିବା ଉଚିତ। ପ୍ରକ୍ଷାଳନାଧିପଙ୍କସ୍ୟ ଦୁରାଦ ସ୍ପର୍ଶନ ବରଂ। ସେ ଉପଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ଯେ ଆମେ ପଙ୍କୁକୁ ଗଲେ ଗୋଡ କାଦୁଅ ହବ, ଆମକୁ ଧୋଇବାକୁ ପଡିବ, ତ ତାଠୁ ଭଲ ଆମେ ସେ ପଙ୍କୁକୁ ଯିବାନି, ଦୂରେଇ ରହିବା। ଧର୍ମଧ୍ୱଜୀ ମାନଙ୍କ ପାଖରୁ ଦୂରେଇ ରହିବା ପାଇଁ ପରାମର୍ଶ ଦିଆଯାଇଛି। ସାଧୁ ଅସାଧୁ, ସାଧୁଙ୍କର କଥାଟା କର୍କଶ, ତାଙ୍କର ଉପଦେଶଟା କଷ୍ଟ, ତାଙ୍କର ଶାସନଟା ମଧ୍ୟ କଷ୍ଟ, କିନ୍ତୁ ହୃଦୟଟା ନରମ। ମୃଦୁନି କୁସୁମାଦପି ବଜ୍ରାଦପି କଠୋରାଣୀ ମୃଦୁନି କୁସୁମାଦପି। ତାଙ୍କର ଯୋଉ ଉପଦେଶ ଶାସନ ବଜ୍ର ଭଳିଆ କଠିନ, କିନ୍ତୁ ହୃଦୟଟା ନରମ। ମୃଦୁନି କୁସୁମାଦପି, ହୃଦୟଟା ନରମ। ସେ ସାଧୁ ପାଖକୁ ଗଲେ ଆମର ମଙ୍ଗଳ ହବ। ତାଙ୍କ ଶାସନକୁ ସ୍ୱୀକାର କଲେ, ଉପଦେଶକୁ ଗ୍ରହଣ କଲେ ଆମର ମଙ୍ଗଳ ହବ। କିନ୍ତୁ ଯୋଉଟା ଅସାଧୁ, ତାର କଥା ବଡ ମଧୁର। ମଧୁ ତିଷ୍ଠତି ଜିହ୍ୱାଗ୍ରେ ହୃଦୟ ତୁ ହଳାହଳ। ମଧୁ ତିଷ୍ଠତି ଜିହ୍ୱାଗ୍ରେ, ଏଭଳି ମଧୁର କଥା କହିବେ, ଆକର୍ଷିତ କରିଦେବେ। ଲକ୍ଷ ଲୋକ ହେଇଥିଲେ ଆକର୍ଷିତ କରିଦେବେ। ମନମୁଗ୍ଧକର କଥା କହି ଆକର୍ଷିତ କରିଦେବେ। ଭିତରେ ବିଷ ଅଛି, ହୃଦୟ ତୁ ହଳାହଳ, ବିଷ ଅଛି, ମରିବ। ସେଠି ଗଲେ ମୃତ୍ୟୁ ନିଶ୍ଚିତ। ଯୋଉମାନେ ସବୁ ଚୋରି କରନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ଏମିତି ଶକ୍ତି ଦିଆଯାଇଛି, ମାୟା ତାଙ୍କୁ ଏମିତି ଶକ୍ତି ଦେଇଛି, ସେ ଭୁଲେଇ ଦେବେ ଲୋକଟାକୁ, ସେ ଭୁଲେଇ ଦେବେ ଏବଂ ତା କଥାରେ ସେ ଭୁଲିଯିବ। ତାପରେ ସେ ସୁଯୋଗ ହେବ ଚୋରି କରି ନେବ, ତାପରେ ସବୁ ନେବ, ନହେଲେ ମର୍ଡର କରିବ, ଯାହା କରିବ। ଏଭଳି ସେ କଥା କହିବେ, ଏଭଳି ତମକୁ ଭୁଲେଇ ଦେବେ। ତାଙ୍କୁ ସେ ଶକ୍ତି ଦେଇଛି, ମାୟା ଦେଇଛି। ଦୂରେଇ ରହିବା ପାଇଁ କୁହାଯାଇଛି, ଅସାଧୁ ପାଖରୁ ଦୂରେଇ ରହିବା ପାଇଁ କୁହାଯାଇଛି। ତ ଅସତ୍ ସଙ୍ଗ ତ୍ୟାଗ କୁହାଯାଇଛି। ସେଥିପାଇଁ କୁହାଉଛି ଏଇମାନେ ହଉଛି ଅସତ୍ ସଙ୍ଗ। ଅସତ୍ ସଙ୍ଗ ତ୍ୟାଗ ଏଇ ବୈଷ୍ଣବ ଆଚାର। ସ୍ତ୍ରୀ ସଙ୍ଗ ଏକ ଅସାଧୁ କୃଷ୍ଣ ଭକ୍ତ ଆର। ଅସତ୍ ସଙ୍ଗ ତ୍ୟାଗ, ଚାରି ପ୍ରକାର ଅସତ୍ ସଙ୍ଗ ତ୍ୟାଗ କଥା କୁହାଯାଇଛି। ଚାରି ପ୍ରକାର ଲୋକଙ୍କୁ ଦୂରେଇ ରହିବା। ଯୋଉମାନେ ବିଷୟୀ, ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ଦୂରେଇ ରହିବା, ସେ ଅସତ୍ ସଙ୍ଗୀ। ଆମେ ଡ୍ରାମା କରୁଥିଲେ, ସେ ଡ୍ରାମା କରୁଥିଲେ, ରାଜା ପ୍ରତାପ ରୁଦ୍ର ଦର୍ଶନ ଦେଲେ ମହାପ୍ରଭୁ। ଯଦିଓ ସମସ୍ତେ ଭକ୍ତମାନେ କହୁଛନ୍ତି ସେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ସେବକ, ଆପଣ ଟିକେ କୃପା କରନ୍ତୁ, ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦିଅନ୍ତୁ। ସେ ସେବକ, ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ସେବକ ସିଏ, ସେ କେମିତି ବିଷୟୀ ହେବେ? ଦର୍ଶନ ଦିଅନ୍ତୁ। ମହାପ୍ରଭୁ ଦର୍ଶନ ଦେଲେନି। ମହାପ୍ରଭୁ କଣ କହିଲେ? ମହାପ୍ରଭୁ କହିଲେ ସେ ହେଇପାରନ୍ତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ସେବକ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ସେଇ
नाम पूर्व जो जोड़िया अक्षर युक्त होइछि सेटा विषय विषय को नौछि ताको नाम प्रताप रुद्र नाम पूर्व दुईटा अक्षर जोड़ा है राजा से राजा शब्दटा विषय आड़ को नौछि राजा ही श्रेष्ठ विषय बड़ विषय तो से भली विषय को दर्शन दबा अपेक्षा आत्महत्या करवा भल निष्किंचन से भगवत भजन मुखस्य पारंपरम जीवमिश भवसागरस्य संदर्शन विषय अथ जोशितांच हा हंत हंत विष भक्त तेरा असाधु विष खाई मरी जा भल तांको दर्शन दवा भल जदि जने जे मंगल चाहूछि जदि जने भगवान को पादपद्म सेवा करी मानव जीवन सार्थक करने चाहूँचे से विषय दर्शन करिबो नाही पुनश्च से बुझौचंती जे तुमे जो कहूच से जगन्नाथ सेवक या भूल कथा नुहे से जगन्नाथ सेवक एथरे किछ अत्युक्ति नाही किंतु गोटे भयंकर सर्पटा विषाक्त सर्पटा जे कामुड़ी देले संगे संगे गोटे लोक मरिबो से सापटा मरी जाइछि सापटा मरी जाइछि से कामुड़ी पारिबनी कि तार विष नाही कि से भयंकर मृत सर्पटा को देखिले जने चमिरी पड़ुछि हिलो गोपाल कहि से चमिरी पड़ुछि हिलो गोपाल साप कहि से चमिरी पड़ुछि तो जदिও आंकठी आ विष नाही ये प्रताप रुद्र आ विष नाही ये कामुड़ी पारिबनी विष नाही कि ताकू देखिले जने स्वाभाविक डरिबो नहीं मृत साप को देखी जन जो डरछथि याकू देखिले मते स्वाभाविक से जन डरिबो तो मु ताकू दर्शन दे परिबी नाही जदिও परवर्ती मुहूर्त से दर्शन देइछथि से राज पोशाक परित्याग करछथि एवं जे सेवक हिसाब से सेवा करछथि दर्शन देइछथि महाप्रभु कृपा करछथि तो एई भली से उदाहरण देइछथि विषय पाखरु आमे दूरे रहबा विषय व्यक्ति पक्ष सहित कोनोसी प्रकार संपर्क स्थापन करिबा नाही विषय अन्न खाइले मलिन होय मन मलिन होइले मन ना है कृष्ण स्मरण केबे कृष्ण स्मरण होबनी रघुनाथ दास गोस्वामी कहते ताको बापांकर प्रदत्त धन को मध्य से ग्रहण कलेनि ताको बापा विषय जमीदार ग्रहण कलेनि से स्त्री संग एक असत्संग से आम दूरे रहबा जहाँ आम चलती छोट हरिदास स्त्री सहित संभाषण करके जमी दंड पाइले महाप्रभु दंड देले स्त्री संग माने असत्संग पुणी कहछि स्त्री संग करतिबा संगीर संग बेसी भयंकर स्त्री संग असत्संग किंतु स्त्री संग करतिबा संगीर संग ताठारु बेसी संग भयंकर स्त्री संग ठारु बेसी भयंकर काहे स्त्री संगटा तो असत्संग भयंकर किंतु स्त्री संग करतिबा संगीर संग बेसी भयंकर काहे कोइ देखि कहीं कहला श्रीपति प्रभु संग र संग संग करथिबा संगीर संगटा बेसी भयंकर स्त्री संगटा आमे जति समय स्त्री संग कले तापर 24 घंटा रु हमको अवशिष्ट समयटा हमर स्त्री संग होउनी घंटे आधे घंटे 5 मिनिट 10 मिनिट संग होई जाइछि किंतु आउ 23 घंटा रहला आउ 23 घंटा हमर संग होउनी आमे संग मुक्त होइछे किंतु स्त्री संगीर संग से सब बेले आम से गोटे कथा कहब गोटे स्त्री संगीर संग आम करछे जो पुरुषटा स्त्री संग करछे से पुरुषर संग आम करछे से 24 घंटा आमको भी स्त्री विषय ही कहब आ किछि कहबनी पार्टी खोलिले से स्त्री कथा कहब सेमती रोषेई करे से एते सुंदर से अमक से दमक 24 घंटा से स्त्री कथा कहब आम बुड़ी की रहबा से स्त्री विषय कथा रे तो अनुरूप भाव ठीक कह आम जदि कृष्ण संग करवा आमर जी लाभ हम कृष्ण संग करवा आम जी लाभ हम आमर आम जदि कृष्ण संग कर जड़े संगीर संग करवा कोटि गुण अधिक लाभ हम बुझी कृष्ण संग करवा कृष्ण संग कर संगीर संग करवा अधिक लाभवान ये जेमती अधिक भयंकर सी सेमती अधिक लाभवान आम सेमती कृष्ण संग कले 5 मिनिट 10 मिनिट संग कले संग छाड़ीगला किंतु आम जब कृष्ण प्रियजनक संग करछे साधु संग करछे साधु 24 घंटा हमको कृष्ण कथा कहबे आम भितर 24 घंटा कृष्ण स्मृति जागृत हम
ତେଣୁ କୃଷ୍ଣ ସଙ୍ଗ ଅପେକ୍ଷା ସାଧୁ ସଙ୍ଗ ଶ୍ରେଷ୍ଠ। ତୃତୀୟ ନମ୍ବର ଅସତ୍ ସଙ୍ଗ ହଉଛି ମାୟାବାଦ ଦୂଷିତ ଜନ ଠାରୁ ଦୂରେଇ ରହିବା। ମାୟାବାଦୀ ସଙ୍ଗ, ମାୟାବାଦୀ ଯୋଉମାନେ ଭଗବାନଙ୍କ ସେବା ଫେବା କିଛି କରନ୍ତିନି କିନ୍ତୁ ନିଜକୁ ବହୁତ ବଡ ଜ୍ଞାନୀ ବୋଲି ସେ କୁହନ୍ତି ମାୟାବାଦୀ। ଭଗବାନଙ୍କର କିଛି ରୂପ ଫୂପ ନାହିଁ, ନିର୍ବିଶେଷ ସେ ବ୍ରହ୍ମ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ୟୋତି ବ୍ରହ୍ମ, ସେ ରୂପ ଫୂପ କିଛି ନାହିଁ, ପୂଜା ପୂଜା ସେ କରନ୍ତିନି, ଭଗବାନଙ୍କୁ ମାନନ୍ତିନି, ଭଗବାନ ରୂପକୁ ସ୍ୱୀକାର କରନ୍ତିନି, ଭଗବାନଙ୍କ ଲୀଳାକୁ ସ୍ୱୀକାର କରନ୍ତିନି। ସେମାନେ ହଉଛନ୍ତି ମାୟାବାଦୀ। ସେମାନଙ୍କ ସଙ୍ଗରୁ ଦୂରେଇ ରହିବା ପାଇଁ କୁହାଯାଇଛି। ଏବଂ ତାଙ୍କର ଏତେ ଶକ୍ତି ଅଛି, ଆମେ ତାଙ୍କ ସଙ୍ଗ ଯଦି କରିବା ସିଏ ଆମକୁ ମାୟାବାଦରେ ପୁରେଇ ଦେବେ, ଭଗବାନଙ୍କ ସେବାରୁ ବିଚ୍ୟୁତ କରିଦେବେ ଆମକୁ ସେମାନେ। ଚୈତନ୍ୟ ମହାପ୍ରଭୁ ମାୟାବାଦୀ ସନ୍ନ୍ୟାସୀ ପ୍ରକାଶାନନ୍ଦ ସରସ୍ୱତୀକୁ ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତରେ ପରିଣତ କଲେ। ତାକୁ ଯଦି ଆମେ ଅନୁକରଣ କରିବା ଯେ ମହାପ୍ରଭୁ ତ ପ୍ରକାଶାନନ୍ଦ ସରସ୍ୱତୀ କି ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତ କରିଦେଲେ, ମୁଁ ସେମିତି ମାୟାବାଦୀ ସାଙ୍ଗରେ ମିଶି ମାୟାବାଦୀ ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଭକ୍ତ କରିଦେବି, ଏଇ ଭାବନା ନେଇକି ଯଦି ଆମେ ମାୟାବାଦୀ ମାନଙ୍କ ସହିତ ମିଶିବା, ଓଲଟା ବିପରୀତ ଫଳ ହବ। ସେମାନେ ଆମକୁ ମାୟାବାଦୀ କରେଇ ଦେବେ। ଆମର ସେତିକି ଶକ୍ତି ନାହିଁ, ଆମେ ତାକୁ ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତ କରିଦେଇ ପାରିବା, ଆମର ସେତିକି ଶକ୍ତି ନାହିଁ। ତେଣୁ ଆମକୁ ଅନୁସରଣ କରିବା ପାଇଁ କୁହାଯାଇଛି, ଅନୁକରଣ କରିବା ପାଇଁ କୁହାଯାଇନି। ଆମେ କୌଣସି ଜିନିଷଟାକୁ ଅନୁକରଣ କରିପାରିବାନି। ଗୁରୁଦେବ ଏହା କରୁଛନ୍ତି, ସେ ଏହା କରୁଛନ୍ତି, ମୁଁ ସେୟା କରିବି, ଏଭଳି ଆମକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଏନି। ଆମକୁ ଦିଆଯାଇଛି ଆମେ ଅନୁସରଣ କରିବା। ଗୁରୁଦେବ ଆମକୁ ଯାହା ଉପଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ସେ ଉପଦେଶକୁ ପାଳନ କରିବା। ମହାପ୍ରଭୁ ଯାହା ଉପଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ସେ ଉପଦେଶକୁ ପାଳନ କରିବା। ସିଏ କଣ କରୁଥିଲେ ମୁଁ ସେୟା କରିବି, ସେ କଥା କୁହାଯାଏନି, ସେ କଥା କୁହାଯାଏ। ଜଣେ କହିବ ବୈଷ୍ଣବ ସେବା, ଆପଣ ତ କହିଲେ ବୈଷ୍ଣବ, ଏ ଗଲା 3 ନମ୍ବର ଗଲା, 4ର୍ଥ ନମ୍ବରଟା ଅଛି। 4ର୍ଥ ନମ୍ବରଟା ହଉଛି କର୍ମ ଜଡ଼। ଯୋଉମାନେ କର୍ମ ଜଡ଼ ତାଙ୍କ ଠାରୁ ଆମେ ଦୂରେଇ ରହିବା। କର୍ମ ଜଡ଼ କୋଉମାନେ? ଯୋଉମାନେ ଜଡ଼ କର୍ମକୁ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦିଅନ୍ତି, ସେମାନେ ସମାଜର ବିଶିଷ୍ଟ ଲୋକ, ଜ୍ଞାନୀ, ବୁଦ୍ଧିମାନ, ପଣ୍ଡିତ, ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଦକ୍ଷତା ତାଙ୍କର ଅଛି, ଭୌତିକ ଦକ୍ଷତା ଅଛି, କିନ୍ତୁ ସେମାନେ କର୍ମଟାକୁ ହିଁ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦିଅନ୍ତି। ଭଗବାନ କଣ ଖାଇବାକୁ ଦେଇଦେବେ ଆମେ କର୍ମ ନ କଲେ? କର୍ମ ହଉଛି ଭଗବାନ, କର୍ମ କରି ଚାଲ। ଏବଂ କର୍ମ ଭିତରେ ଶ୍ରେଷ୍ଠ କର୍ମ ହଉଛି ଯଜ୍ଞ କରିବା, ଦାନ କରିବା, ଜନହିତକର କାର୍ଯ୍ୟ କରିବା, ସ୍ୱର୍ଗ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତ ହବା, ଏଇଟାକୁ ସେମାନେ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦିଅନ୍ତି। ଭଲ କର୍ମ କରି ସ୍ୱର୍ଗ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତ ହବା, ସେଗୁଡା ସବୁ ଜଡ଼, ତାକୁ ଜଡ଼ କୁହାଯାଉଛି। ସ୍ୱର୍ଗରେ ଦେବତା ହୁଅ, ଯାହା ହୁଅ, କଣ ହବ? କ୍ଷୀଣେ ପୁଣ୍ୟ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଲୋକ ବିଶନ୍ତି। ଯୋଉ ଧର୍ମ ଟିକେ କରିଥିବା ସେ ଧର୍ମଟା ଯେତେବେଳେ ସରିଯିବ, ପୁଣି ଆମେ ଏଇ ଜଗତକୁ ଆସିବା। କ୍ଷୀଣେ ପୁଣ୍ୟ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଲୋକ ବିଶନ୍ତି। ତେଣୁ ସେଟାକୁ ଜଡ଼ କର୍ମ କୁହାଯାଉଛି। ଏଇ ଜଡ଼ କର୍ମବାଦୀ ଯୋଉମାନେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ରହିବା। ଜଡ଼ କର୍ମୀ ମାନଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ରହିବା ପାଇଁ କୁହାଯାଇଛି। ଏଇ 4 ପ୍ରକାର ଯୋଉ କୁହାଗଲା ଅସତ୍ ସଙ୍ଗ, ଆଠାରୁ ଆମେ ଦୂରେଇ ରହିବା। ଅସତ୍ ସଙ୍ଗ ହେଲେ ଆମର ଭଜନ ନଷ୍ଟ ହେଇଯିବ। କୌଣସି ପ୍ରକାର ଆମେ ଭଜନ କରିପାରିବାନି, ଭଗବାନଙ୍କ ସେବାରେ ନିୟୋଜିତ ହେଇପାରିବାନି। ତେଣୁ ଏଠି କୁହାଯାଉଛି କୃଷ୍ଣ କାମଦେବ। କୃଷ୍ଣ ହଉଛନ୍ତି କାମଦେବ, କିନ୍ତୁ ସେ ପ୍ରାକୃତ କାମଦେବ ନୁହନ୍ତି, ଅପ୍ରାକୃତ କାମଦେବ। ପ୍ରାକୃତ କାମ ବାସନା ତାଙ୍କ ପାଖରେ ନାହିଁ। ସେ କାମଦେବ, କିନ୍ତୁ କାମନା ବାସନା ତାଙ୍କ ପାଖରେ ନାହିଁ। ତେଣୁ ଆମେ ଯଦି ସେଇ କାମଦେବଙ୍କର ସେବା କରିବା, ପୂଜା କରିବା, ଆମ ଭିତରେ ଯଦି କାମନା ବାସନା ରହିଛି, ଆମେ ସେଇ କାମଦେବଙ୍କର ପୂଜା କରିପାରିବାନି, ସେବା କରିପାରିବାନି। କାମନା ବାସନା ଦୂରୀଭୂତ ହେଲେ ଆମେ ସେବା କରିବା। କାମନା ବାସନା ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଥାଇ ଆମେ ସେଇ କାମଦେବଙ୍କର ପୂଜା କରିପାରିବାନି। ଅପ୍ରାକୃତ କାମଦେବ ସେ। ତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ କାମନା ବାସନା ଦୂରୀଭୂତ ହେଲେ ସେଇ ଅପ୍ରାକୃତ କାମଦେବଙ୍କର ଆମେ ସେବା କରିପାରିବା। ଜଳୀୟ କାମନା ବାସନା ନେଇକି ଆମେ ସେବା କରିପାରିବାନି। ତେଣୁ ଏଠି ପୁଣି ମହାପ୍ରଭୁ ଉପଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ଯେ ଶୁଦ୍ଧ ବୈରାଗୀ ହେବା ପାଇଁ ଉପଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ବୈରାଗ୍ୟ ଆଚରଣ କରିବା, ବୈରାଗ୍ୟ ଆଚରଣ କରିବା ପାଇଁ କୁହାଯାଇଛି। ସେଇ ବୈରାଗ୍ୟଟା କଣ? ଶୁଦ୍ଧ ବୈରାଗ୍ୟ। ଲାଇନ୍ ପଳେଇଛି, ଯାଉ।
शुद्ध वैराग्य। शुद्ध वैराग्य कौन? शुद्ध वैराग्य दी प्रकार जो वैराग्य अच्छी, मर्कट वैराग्य, फल्गु वैराग्य, युक्त वैराग्य। तो महाप्रभु हमको युक्त वैराग्य आचरण करने कहते। मर्कट वैराग्य फल्गु वैराग्य पाई नुह। मर्कट वैराग्य कौन? मर्कट कहले मांकड़। मांकड़ मध्य वैराग्य आचरण करुच्छ। तार गृह नहीं, घर नहीं, वृक्ष रोचे, सात्विक आहार ग्रहण कर, फल ग्रहण कर, बाज्य खाद्य से खाऊनी, मटन चिकेन मटन आपको खाऊनी, किंतु तार दर्जन दर्जन संतान, सेटा कि प्रकार वैराग्य? तेणु महाप्रभु ताको मना कर, मर्कट वैराग्य नाकर लोक देखाया, यथायुक्त विषय भुंज अनासक्त होया। मर्कट वैराग्य को लगे आमर जति आवश्यक आमे ताको ग्रहण करबा अनासक्त भाव में, कौन प्रकार आसक्ति रखी ग्रहण करबा एटा नुहे। अर्थात आमे भोग लगे प्रसाद पाई परिबा, भगवान को सृष्ट वस्तु को भगवान को सेवा भोगरे लगे प्रसाद रूपे आमे ताको ग्रहण करबा, एटा कहत युक्त वैराग्य। फल्गु वैराग्य, फल्गु वैराग्य अर्थ होची फल्गु नदी रे जमा पानी नहीं, सब सुखिला, जमा पानी नहीं, किंतु से बाली टिके आड़े देले पानी बाहरिबो, टिके आड़े देले पानी बाहरिबो। अर्थात पानीटा लुचिकी अच्छी, भितर अच्छी, बाहर को देखा जाऊनी। तो फल्गु वैराग्य अर्थ हमको चारटा व्रत देले गुरुदेव पालन करने। कौन चारटा व्रत? दीप्त पान, स्त्री और सुना, चारटा व्रत हमको देते गुरुदेव पालन करने। आम भक्ति करने के लिए चारटा व्रत निश्चित भाव पालन करवा। जुआ तामसा खेलवाना, मादक द्रव्य सेवन करवाना, मद पान करवा, गंजेई टाणवा, ये सब करवाना, स्विच ऑफ करना, एवं अवैध यौन संपर्क करवाना, जीव हत्या करके मांस भक्षण करवाना, एटा हमको कहा जाय। चारटा व्रत हमको दिया जाय, आमे ताको पालन करछे, किंतु आमे कोन ताको सूक्ष्म शरीर त्याग कर सारलेनी, स्थूल शरीर त्याग करछे, एटा ठीक अछि, किंतु आम भीतर गोटे सूक्ष्म शरीर अछि। से सूक्ष्म शरीर जो मन, बुद्धि, अहंकार, मनरु आमे त्याग कर साइलेनी। किए दृढ़तार सहित कहब मु मनरु त्याग करछे? मन भीतर रही जाउछि, सेटा कहउछि फल्गु वैराग्य। ऊपर देखा जाउनी, ऊपर ठीक अछि, भीतर मन भीतर कामना वासना टिके अछि। जने जते माछ खाउछि मु देखि दउछि, मोर पिला दिन कथा मने पड़छि। जने मद्यपान करछि मु देखि दउछि, मु पिउथली, तेणु हमर मने पड़ जाउछि। मन भीतर अछि बोली मने पड़छि ना केमिति? तेणु एटा कहा जाउछि जे भीतर रहिछि, जेंति फल्गु नदी रे भीतर पानी अछि, से आम मन भीतर सेगुडा सब अछि। स्थूल शरीर आमे दूरे देइछु, मन भीतर सब जाक अछि। फल्गु वैराग्य आपको मना करा जायछि। मर्कट वैराग्य, फल्गु वैराग्य त्याग कर, युक्त वैराग्य हो भगवान को सृष्ट वस्तु को भगवान के सेवा लगे भोग रूपे ग्रहण कर, यथायोग्य विषय पुंज आम जी आवश्यक आम से ग्रहण करवा, अधिका ग्रहण करवा। मोर 200 चाउल दरकार, मु 10 क्विंटाल चाउल आनी जबरदस्ती ठूल करी, एक कथा कह जाए जी आवश्यक, ताहले आमे भगवान को सेवा करि परिबा। तेणु ये कह जाउछि भक्ति संगीत विषय गुरुदेव बुझाई। बहुत भक्त अच्छी, भगवान अत्यंत प्रियजन नरोत्तम दास ठाकुर, श्यामानंद ठाकुर, ये सब सुंदर गीत लिखिं। श्रीनिवास ठाकुर भक्ति संगीत, सुंदर संगीत गान लिखिं। से जो संगीत लिखिं सुंदर संगीत, कामना वासना विहीन होकर लिखिं। भीतर भौतिक कामना वासना नहीं, से संगीत लिखिं। किंतु आम भीतर भौतिक कामना वासना परिपूर्ण होकर रही। आमे जदि से संगीत को गान करवा, आमर कामना वासना बुद्धि हो, बुझी जी लिखिं कामना वासना ना, जे पढ़ुं कामना वासना अच्छी, से फलटा पाइबे, विपरीत फल हम, विपरीत फल हम ना नहीं। से मना कर ब्रज लीला कथा
ବ୍ରଜଲୀଳା ଯୋଉ ରାଧାକୃଷ୍ଣଙ୍କ ଯୋଉ ଲୀଳାର କଥା ସର୍ବସାଧାରଣ ଦାନ କରିବା ପାଇଁ ମନା କରାଯାଇଛି। ଗୋପୀମାନଙ୍କ ସହିତ ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କ ଯୋଉ ଲୀଳା ପ୍ରେମ ଲୀଳା ସେ ପ୍ରେମ ଲୀଳା ତ ସର୍ବସାଧାରଣରେ ଗାନ କରିବା ପାଇଁ ମନା କରାଯାଇଛି। କାହିଁକି ନା ସେଥିରେ ସେ ଯୋଉ ବ୍ରଜ ଲୀଳା ଯୋଉ ପ୍ରେମ ଲୀଳା ଭିତରେ କାମର ଶବ୍ଦ ନାହିଁ, ସେଠି ପ୍ରେମଟା ଅଛି, କାମ ନାହିଁ, ଜାଗତିକ କାମଟା ନାହିଁ। ତେଣୁ ଏଠି ଆମର ଜଗତରେ କାମଟା ରହୁଛି। ଆମର ଯୋଉ ପିତା ପୁତ୍ରର ସମ୍ପର୍କ, ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ସମ୍ପର୍କ, ପ୍ରେମିକ ପ୍ରେମିକାର ସମ୍ପର୍କ, ପ୍ରଭୁ ଭୃତ୍ୟର ସମ୍ପର୍କ, ଏଗୁଡାକ କାମଯୁକ୍ତ। ଇନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରୀତି କଥା ଅଛି। ଦରମା ଟିକେ କମିଲେ ସେ ଭୃତ୍ୟ ତା ପ୍ରଭୁକୁ ଛାଡି ପଳେଇବ, ରହିବନି। ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ଯୋଉ ସମ୍ପର୍କ ଇନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରୀତିରେ ବାଧା ଆସିଲେ ଛାଡପତ୍ର ଦେଇଦବ, ସେ ତା ପାଖରେ ରହିବନି। ପୁଅ ବାପକୁ ଛାଡିକି ସୁରାଟ ପଳେଇବ, ରହିବନି। ଆଉ ବନ୍ଧୁବାନ୍ଧବ ତ ଟିକେ କମ ହେଲେ ସେ ବନ୍ଧୁ କାଟିଦେବେ। ସେ 10 ଭାର ଦେଇଛନ୍ତି, ତମେ ଯଦି 5 ଭାର ଦେଲେ ବନ୍ଧୁ କଟିଯିବ। ତେଣୁ ଏଠି କଣ ହଉଛି? ଏଠି ଇନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରୀତିର କଥା ରହୁଛି। ତେଣୁ ସେଠି ଯୋଉ କାମ କଥା କୁହାଯାଉଛି, ବ୍ରଜବାସୀ ମାନଙ୍କର ଯୋଉ କଥା କହ, ସେଠି ଜାଗତିକ କାମ କଥା କିଛି ନାହିଁ। କେବଳ କୃଷ୍ଣଙ୍କର ଇନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରୀତିବର୍ଦ୍ଧନର କଥା ଅଛି। ନିଜ ଇନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରୀତିବର୍ଦ୍ଧନର କଥା ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁନି। ତେଣୁ ଆମ ଭିତରେ ଯଦି ନିଜ ଇନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରୀତିବର୍ଦ୍ଧନ କଥା ଅଛି, ଆମେ ଯଦି ସେଇ ଅପ୍ରାକୃତ ପ୍ରେମ ଲୀଳା କଥା ଶ୍ରବଣ କରିବା, ଆମ ଭିତରେ କାମ ଭାବ ଜାଗ୍ରତ ହେଇଯିବ, ପ୍ରେମଟା ହବ ନାହିଁ। ଉଦାହରଣ ଦେଇଛନ୍ତି ଗୁରୁଦେବ। ମୁଁ ଯଦି ରାଧାରାଣୀଙ୍କ ପ୍ରେମ କଥା କୁହାଯାଉଛି, ରାଧାକୃଷ୍ଣଙ୍କ ପ୍ରେମ କଥା କୁହାଯାଉଛି, ମୁଁ ଯଦି ସେଠି ଶୁଣୁଛି ତାକୁ, ମୋ ଭିତରେ ଯଦି କାମନା ବାସନା ଅଛି, ତାହେଲେ ମୁଁ ଆମର ଗୋଟେ ଝିଅ ସହିତ ଭଲ ପାଇବା ଅଛି, ତା ନାଁ ରାଧା, ମୁଁ ସେ ରାଧା ଆଡକୁ ମନଟା ପଳେଇବ। ବୁଝିହେଲା? ବୁଝିହେଲା? ଗୁରୁଦେବ ରାଧାକୃଷ୍ଣଙ୍କ କଥା କହୁଛନ୍ତି, ମୋ ଭିତରେ କାମନା ବାସନା ଅଛି, ଆମର ପ୍ରେମିକା ନାଁ ହଉଛି ରାଧା। ତେଣୁ ମୋ ମନଟା ଏଇ ପ୍ରେମିକା ରାଧା ପାଖକୁ ଚାଲିଯିବ, ବ୍ରଜଲୀଳାର ରାଧା ପାଖକୁ ଯିବନି। ସେଥିପାଇଁ କି କୁହାଯାଉଛି ଯେ କୌଣସି ପ୍ରକାର ସେ ବ୍ରଜଲୀଳା କଥା ଆମେ ଶ୍ରବଣ କରିବାନି, ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ଯୋଗ୍ୟତା ନ ଆସିଛି। ଯୋଗ୍ୟତା ନ ଆସିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଶ୍ରବଣ କରିପାରିବା ନାହିଁ। ତେଣୁ ଆମେ ଏଠି କହିଲେ ଯେ ବୈଷ୍ଣବ ସେବା, ବୈଷ୍ଣବ ସେବା କଥା ଆମେ କହିଲେ। ବୈଷ୍ଣବ ସେବା ଆମେ ବୈଷ୍ଣବକୁ ଯାହା ଦେଖିବା ତାହା କରିବା। ତେଣୁ ଏଠି ବୁଝାଯାଇଛି ପରମ ବୈଷ୍ଣବ ହଉଛନ୍ତି ଶିବଜୀ। ବୈଷ୍ଣବଙ୍କ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ବୈଷ୍ଣବ ହଉଛନ୍ତି ଶିବଜୀ। ତେଣୁ ଜଣେ କହିବ ଶିବଜୀ ତ ପରମ ବୈଷ୍ଣବ, ଆମେ ତାଙ୍କୁ ଅନୁସରଣ କରିବା। ଶିବଜୀ ତ ଗଞ୍ଜେଇ ଟାଣୁଛନ୍ତି, ଆମେ ଗଞ୍ଜେଇ ଟାଣିଲେ ଅସୁବିଧା କଣ ହେଲା? ଶିବଜୀ ପରମ ବୈଷ୍ଣବ, ପରମ ବୈଷ୍ଣବ କି ସେ ଯଦି ଗଞ୍ଜେଇ ଟାଣୁଛନ୍ତି, ପରମ ବୈଷ୍ଣବ କି ଯଦି ସେ ତାଙ୍କ କୋଳରେ ପାର୍ବତୀକି ବସେଇ ପାରୁଛନ୍ତି, ତା ଆମେ ବସେଇଲେ ଆମ ସ୍ତ୍ରୀ କି ଅସୁବିଧା କଣ ହେଲା? ଯାହା କୁହାଯାଉଛି ନା, ଆଉ ଆମେ ଦେଖିଛେ ଯାହା କୁହାଯାଉଛି, ଶାସ୍ତ୍ର ଯାହା କୁହାଯାଉଛି। ତେଣୁ ପରମ ବୈଷ୍ଣବ ଶିବଜୀ ସେ ବିଷ ପାନ କରିଥିଲେ। ଇଏ ବିଷ ପାନ କରିବେ? ଯିଏ ଉଦାହରଣ ଦଉଛନ୍ତି, ଗଞ୍ଜେଇ ଶିବଜୀ ଟାଣୁଥିଲେ, ସେ ପୁରା ତାଙ୍କ ପତ୍ନୀକି କୋଳରେ ବସେଇଥିଲେ। ତ ସେ ବ୍ୟକ୍ତି ଶିବଜୀ ବିଷ ପାନ କରିଦେଇଥିଲେ, ସେ ବିଷ ପାନ କରିବ? ସେଇଟା କରିବନି। କୃଷ୍ଣ 16,108 ରାଣୀ ରଖିଲେ, ଅର୍ବୁଦ ଅର୍ବୁଦ ଗୋପୀଙ୍କ ସହିତ ସେ ଲୀଳା କଲେ। ମୁଁ ଯଦି 3-4ଟା ସ୍ତ୍ରୀ ରଖିଲି, ଅସୁବିଧା କଣ? କୃଷ୍ଣ ପୁରା କରିଛନ୍ତି। ଆଉ କୃଷ୍ଣ ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଟେକିଲେ, ମୁଁ ଟେକିବି? ସେତେବେଳକୁ ନାହିଁ, ଏତେବେଳକୁ ହଁ, ସେତେବେଳକୁ ନାହିଁ। ତେଣୁ ଏଠି ଉଦାହରଣ ଦିଆଯାଉଛି ଯେ ଆମେ ଅନୁସରଣ କରିବା, ଅନୁକରଣ କରିବାନି। ଅନୁକରଣ କଲେ ମରିବା, ଅନୁକରଣ କଲେ ମୃତ୍ୟୁ। ଅନୁସରଣ କରିବା, ସାଧୁ ଗୁରୁ ବୈଷ୍ଣବ ଯାହା ଉପଦେଶ ଦଉଛନ୍ତି, ଶାସ୍ତ୍ର ଯାହା ଉପଦେଶ ଦଉଛନ୍ତି, ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ଯାହା ଉପଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ଅର୍ଜୁନ ମାଧ୍ୟମରେ, ଆମେ ତାକୁ ପାଳନ କରିବା, ଅନୁକରଣ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା। ତାହେଲେ ଆମ ଜୀବନ ସାର୍ଥକ ହବ, ମାନବ ଜୀବନ ସାର୍ଥକ ହବ। ତେଣୁ ଏଠି କୁହାଯାଉଛି ଯୋଉ ସାଧୁ ବ୍ରତ କରିବାରେ କୋହଳ କରିଦଉଛନ୍ତି, ସେ ପ୍ରକୃତିରେ ସାଧୁ ନୁହନ୍ତି, ସେ ଅସାଧୁ, ସେ ଆମକୁ ମୃତ୍ୟୁ ମୁଖକୁ ଠେଲି ଦଉଛନ୍ତି। ଯେ ବ୍ରତରେ କୋହଳ କରୁଛନ୍ତି,
ହଁ ଏଇଟା ଚଳିବ ଆଜ୍ଞା ମାଛ ହଁ ମାଛ ଖାଅ ଚଳିବ ହରିନାମ କର ଚଳିବ ଏଇ ପ୍ରକାର ଯେ କୋହଳ କରୁଛନ୍ତି ପ୍ରକୃତ ପକ୍ଷେ ସେ ଆମ ମୃତ୍ୟୁ ମୁଖକୁ ଠେଲୁଛନ୍ତି। କିଏ ଜଣକୁ ଡାଇବେଟିସ୍ ହେଇଛି ସେ କହୁଛି ମୁଁ ଟିକେ ମିଠା ଖାଇବି ମିଠା ନ ଖାଇଲେ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ଡାକ୍ତର ଯିଏ କହୁଛି ହଉ ଟିକେ ଖା ଖା ଚଳିବ ସେ ମରିବ ନା ନାହିଁ ଡାଇବେଟିସ୍ ହେଇଛି ତାକୁ ମିଠା ଖାଇବାକୁ କହୁଛି। ଆମ ଗୁରୁଦେବଙ୍କ ପାଖକୁ ଜଣେ ଆସିଥିଲେ ଭକ୍ତ ଆମେ ଦୀକ୍ଷା ନେବା ଟିକେ କୃପା କରନ୍ତୁ ଟିକେ ଆମେ ଦୀକ୍ଷା ନେବା ଆଜି ତ ଆଜିକାଲି ଆଇଟିଏସ୍ କୋର୍ସ ହେଇଗଲାଣି ଦେଖେଇ ଦେଉଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ମୋତେ ଦୀକ୍ଷା ଦିଅନ୍ତୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କଠାରୁ ଦୀକ୍ଷା ନେବି। ଗୁରୁଦେବ କହିଲେ ଠିକ ଅଛି 6 ମାସେ ତମେ 4ଟା ବ୍ରତ ପାଳନ କର 16 ମାଳ ଜପ କର 6 ମାସ ପରେ ଆସ ଆମେ ତମକୁ ଦୀକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା। 4ଟା ବ୍ରତ ଆମେ ଯାହା କହିଲେ ପୂର୍ବରୁ ସେ ଗଲା ନା ହଁ ପାଳନ କରିବି 16 ମାଳ ଜପ କରିବି। ସେ ଲୋକ ପ୍ରବଳ ଅଫିମ ଖାଏ ବାରଣ କରାଯାଇଛି ନିଶା ଦ୍ରବ୍ୟ ନିଷେଧ ମଦ୍ୟପାନ ଗଞ୍ଜେଇ ଧୂମ୍ରପାନ ସବୁ ନିଷେଧ ମନା କରାଯାଇଛି। ସିଏ ଯେତେବେଳେ ଛାଡ଼ିଦେଲା ଅଫିମଟା ଗୋଟିଏ ଦିନ ଛାଡ଼ିଛି ନାକରୁ ପାଣି ଧାର ଧାର ଗଦା ହେଲା ପାଣି ଗଦା ହେଲା ନାକରୁ। ଯେତେବେଳେ 4 ଦିନ ହେଇଯାଇଛି ପତଳା ଝାଡ଼ା ହେଲା ଯେ ଆଉ ଘରୁ ଉଠି ପାଇଲାନି ଔଷଧ ଖାଇ ଡାକ୍ତର ପାଖକୁ ବାରମ୍ବାର ଗଲା ସେ ଡାକ୍ତର କହୁଛି କଣ ଖାଇ ଦେଖିଲା ଔଷଧ ଗୋଟେ ଭଲ ହେଇଯିବା କଥା ମୁଁ ହେଭି ଡୋଜ ଦେଇଛି ଭଲ ହେଇଯିବା କଥା ତୁମେ କଣ ତମେ ଖାଉଛ କି କଣ ସବୁ ଖାଉଛ କି ନା ଆଜ୍ଞା ନା କଣ ଖାଉଛ ନା ମୁଁ ପ୍ରବଳ ଅଫିମ ଖାଏ ନା ତମ ଶରୀର ବିଷାକ୍ତ ହେଇଯାଇଛି ମେଡିସିନ କାମ କରିବ ସାପ ମାରିଲେ ମଧ୍ୟ ସାପ ମରିବ ତମେ ମରିବନି ସାପ ଯଦି ତମକୁ ମାରେ ସେ ସାପ ମରିବ ତମେ ମରିବନି ଇଏ ମେଡିସିନର କେତେ ଶକ୍ତି ଅଛି ତମେ ସେ ଅଫିମ ଖାଅ ଭଲ ହବ। ସେ ଆସିଲା ବିଚରା ଗୁରୁଦେବ କହିଲା ଗୁରୁଦେବ ଟିକେ କୃପା କରନ୍ତୁ ମୋ ପରିସ୍ଥିତି ଏଇଆ ଡାକ୍ତର ଏଇଆ କହିଲେ ମତେ ସେଇ ଗୋଟିଏ ଅନୁମତି ଦିଅନ୍ତୁ ଅଫିମଟା ଟିକେ ମୁଁ ଖାଇବି। ଗୁରୁଦେବ କହିଲେ ଘରକୁ ଯା ଘରେ ରହିକି ଭଜନ କର ଅଫିମ ଖାଇ ଭଜନ କର ଦୀକ୍ଷା କଥା ନୁହେଁ ମନ୍ଦିର କଥା ନୁହେଁ। ଗୁରୁଦେବ ସାଲିସ କଲେ କି ତ ଯୋଉ ଡାକ୍ତର ସାଲିସ କରୁଛି ସେ ଡାକ୍ତର ତମକୁ ମାରିବ। ମୋର କ୍ୟାନ୍ସର ହେଇଛି ଗୋଟେ ପ୍ରଫେସର କହିଲା ହାତଟାକୁ ହାଣିଦେବି ତୁ ବଞ୍ଚିଯିବୁ ଏଠି ଘାଟା ହେଇଛି କ୍ୟାନ୍ସର ହେଇଛି ଏଠୁ ହାଣିଦେଲେ ସେ ଲୋକଟା ବଞ୍ଚିଯିବ। କହିଲା କଣ ହାତ ହାଣିବା ପାଇଁ କହୁଛି ଏଇ କଣ ଡାକ୍ତର ଆଉ କहीं ଡାକ୍ତର ନାହାନ୍ତି। ଅନ୍ୟ ଡାକ୍ତର ପାଖକୁ ଗଲା କହିଲା ମୁଁ ଯାଇଥିଲି ସେ ପ୍ରଫେସର ପାଖକୁ କହିଲେ ଆମ ହାତ ହାଣିଦବ ନା ମଲମ ଦେବି ଭଲ ହେଇଯିବ। ହାତ କାହିଁକି ଆଣିବୁ ମଲମ ଦେବି ମାଲିସ କରିବୁ ଭଲ ହେଇଯିବ। ସେ ମଲମ ଦେଲା ମାଲିସ କଲା ମାସକ ଭିତରେ ମଲା। ତେଣୁ ଉପକାର କିଏ କରୁଛି ଦୟା କିଏ କରୁଛି ପ୍ରକୃତ ଡାକ୍ତର କିଏ ଯିଏ ହାଣିଦେବା ପାଇଁ କହୁଥିଲା ସେ ଡାକ୍ତର। ତେଣୁ ସାଧୁର କଥାଟା କର୍କଶ ଉପଦେଶଟା କଷ୍ଟ ଶାସ୍ତ୍ରଟା ମଧ୍ୟ କଷ୍ଟ ତାକୁ ଯେ ସ୍ୱୀକାର କରିଯାଉଛି ସେ ପରମ ଆନନ୍ଦ ପ୍ରାପ୍ତି ହେଉଛି। ଅସାଧୁର କଥାଟା ମଧୁର ମିଠା ମିଠା କଥା କହୁଛି ତାକୁ ଯିଏ ଅନୁସରଣ କରୁଛି ସେ ମୃତ୍ୟୁ ମୁଖରେ ପଡୁଛି ମରିବାଟା ଥୟ। ସେଥିପାଇଁ କହୁଛି ଅସତ୍ସଙ୍ଗ ତ୍ୟାଗ ଆମେ ଅସତ୍ସଙ୍ଗ କଦାପି କରିବାନି। ତେଣୁ ଏଠି କହୁଛି ବୈଷ୍ଣବ ହଉଛନ୍ତି ବିପ୍ଳବୀ। ଗୁରୁଦେବ ବୁଝେଇଛନ୍ତି ବୈଷ୍ଣବ ହଉଛନ୍ତି ବିପ୍ଳବୀ ମାନେ କଣ କରନ୍ତି ସ୍ୱାଧୀନତା ଡାକରା ଦିଅନ୍ତି ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ହବା ପାଇଁ ଚାହୁଁଛୁ ତମେ ଚାଲିଯା ଆମ ଦେଶ ଚାଲିଯା ତମେ ଇଂରେଜ ମାନଙ୍କୁ ଯୋଉମାନେ ବିପ୍ଳବ କରୁଥିଲେ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମୀ ତାଙ୍କୁ କହୁଥିଲା। ବୈଷ୍ଣବ ମାନେ ହଉଛନ୍ତି ସଂଗ୍ରାମୀ ବିପ୍ଳବୀ ସିଏ ମୁକ୍ତ ହବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ସବୁ ଜୀବ ମାନେ କେମିତି ମୁକ୍ତ ହୁଅନ୍ତୁ ସମସ୍ତେ ବନ୍ଧନ ମୁକ୍ତ ହୁଅନ୍ତୁ ହେଲେ ସିଏ ବିପ୍ଳବୀ ଇଂରେଜ ମାନେ ସାହାଯ୍ୟରୁ ଦେଶକୁ ମୁକ୍ତ କରିବା ପାଇଁ ବୈଷ୍ଣବ ମାନେ ଚାହୁଁନାହାନ୍ତି। ବୈଷ୍ଣବ ମାନେ କାହାକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଚାଲିଯା ବାହାରିଯା ଆମର ଜଗତରେ ତମେ ରହିପାରିବନି ଆମେ ସମସ୍ତେ ମୁକ୍ତ ହବୁ ଏଇ ସ୍ଲୋଗାନ ଦଉଛନ୍ତି। କାହାକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ମାୟାକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ବିପ୍ଳବ କରୁଛନ୍ତି ତୁମେ ଏଠି ରହିପାରିବନି ଏ ଜଗତରେ ସମସ୍ତେ ମାୟା ମୁକ୍ତ ହେଇକିରି ଭଗବାନଙ୍କ ସେବା କରିକି ଭଗବାନଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ରହିବେ ତମେ ଏ ଜଗତରେ ରହିପାରିବନି ମାୟା ମୁକ୍ତ ହେବା ପାଇଁ ସେ ସଂଗ୍ରାମ କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ତାକୁ କହନ୍ତି ବିପ୍ଳବ। ତେଣୁ এই କୃଷ୍ଣ ଚେତନା ଆନ୍ଦୋଳନ ସେଇ ବିପ୍ଳବ ଆନ୍ଦୋଳନ ଯିଏକି ମାୟାକୁ ଦୂରକୁ ପ୍ରତ୍ୟାହାର କରୁଛି। ତେଣୁ ଆମେ ଯଦି କୃଷ୍ଣ ଚେତନା ଆନ୍ଦୋଳନରେ ଯୋଗ ଦେବା ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଆମେ ମାୟା ମୁକ୍ତ ହବା। କୃଷ୍ଣ ଚେତନା ଆନ୍ଦୋଳନ ସେଇ ସଂଗ୍ରାମ କରି ରଖୁଛି
जे संपूर्ण भाव में माया मुक्त आम करवा, समाज को माया मुक्त करवा, जीव को माया मुक्त करवा। तेणु आम जब मंगल चाहूचे आम कृष्ण चेतना जोग देवा, कृष्ण चेतना रही आम माया मुक्त हो पार। से साधु मैंने अच्छा साधु मान गहन रही आम माया मुक्त हो पार। तो प्रभुपाद महाराज समस्त को आह्वान कर समस्ते आसी कृष्ण चेतना जोग दियंतु। कृष्ण चेतना आंदोलन मायामुक्त आंदोलन, मायामुक्त करिवार पथ। तेणु कह असाधु माने राज राजेश्वर विश्वम्भर खजना को लूट कर। असाधु माने राज राजेश्वर विश्वम्भर खजना को लूट कर। भक्ति सिद्धांत ठाकुर क्लास टा तो राज राजेश्वर विश्वम्भर जे विश्व को भरण कर विश्वम्भर से होते भगवान कृष्ण। विश्व को भरण कर ना खाया पीवा भरण कर होते कृष्ण। तेणु जे विश्व को भरण कर आमे ताको खजना लूट करछे। जने राज्य रे जने राजा पाखे जने प्रजा रहिले से राज्य को राजा को किछि कर देबा पई पड़े ना। नहीं आमे टैक्स दउने, ए जो अच्छे सरकारी टैक्स दउने, इलेक्ट्रिक पानी विभिन्न प्रकार टैक्स दउने। तेणु एठी कहउछ असाधु माने से खजना को लूट करछथि, अर्थात जबरदस्ती भगवान को संपत्ति की चोरी करके खाउछथि, कर दउना। कर आकार से कौन चाहते भगवान आम ठार? भगवान आमको समस्त देइछथि, शरीर रक्षा पाई जहाँ दरकार सब गुड़ाक देइछथि, खाद्य वस्त्र पानी जहाँ दरकार सब देइछथि, किंतु कर आकार आमे ताको किछि दउने, ताको संपत्ति के आमे लूट करिया पाई चाहूछे। करटा कौन से आमको चाहूछथि? से श्रद्धा प्रीति भक्ति टिके चाहूछथि, ताको संपत्ति के आमे भोग करि परिबा, से आमको देइछथि, ता विनिमय आमे टिके श्रद्धा प्रीति भक्ति ताको करिबा, ताको संपत्ति की भोग करिबा। किंतु असाधु माने जबरदस्त लुंठन करछथि, दंड पाइबे, से माने दंड पाइबे। काहे ये वस्तुर सृष्टिकर्ता आम नुहे। जने कहबो मु चोरी करनी, मु का धन चोरी करछि, मु मो निज धन खाउछि, ता निज धन ता से सृष्टि करतिला। जो आलू बाइगण डाली चाउल से फळै परिबो, तार से शक्ति अछि। तेणु सी जनकर सृष्टि, जनकर सृष्टिकर्ता अच्छी ना ना, से सृष्टिकर्ता को से पचारिक आनी, टंका देकी आनी, हाथ आनी, टंका देकी आनी, मुझे बिलू चोरी कर आनी, से कहूँ सी जहाँ पाखु तू आणिलु, हाथ आणिलु, सी क्या पाखु आनला। तेणु एमती गड़ी गड़ी गले मूल जीव जे सृष्टिकर्ता किए? सृष्टिकर्ता होती भगवान। तेणु आम भगवान वस्तुटा जो भोग करने चाहूचे, भगवान को आम जनइले, आम जनइले ना, तेणु आम चोर। जे न जनइला से चोर। पानी वायु अग्नि सबुड़ा जो आम ग्रहण करछे, नले शरीर रहिबनी, शरीर रहिबनी। तेणु ये अग्निर सृष्टिकर्ता आम नुहे, वायुर सृष्टिकर्ता आम नुहे, जलर सृष्टिकर्ता आम नुहे। आम जो जबरदस्त ग्रहण करछे, तार सृष्टिकर्ता को न जणि आम चोर। साधु माने ताकू कहूँ साधु जे चोरी करू ना, अर्थात भगवान वस्तु को से भगवान को जनाऊँच, भगवान को निवेदन कर पाखु ग्रहण कर कृपा पाऊँ। तेणु से चोर नुहति। तेणु अन्य मैंने समस्ते चोर, चोरी कर। तेणु ये कहूँ भक्ति सिद्धांत ठाकुर ये कहते जो मैंने असाधु, जो मैंने खाई पी मल वृद्धि करने चाहते, से रेस्टोरेंट अच्छी, से रेस्टोरेंट को जातु। मंदिर ताकि नुहे, मंदिरटा मल वृद्धि कर स्थान नुहे, मंदिरटा हूँ भक्तिर स्थान, सेवार स्थान, जो भक्ति जड़े कर सेवा कर सेवा को वृद्धि कर। मल वृद्धि करने स्थान यहाँ नुहे, बुझी जोटा मल वृद्धि करवा। हाँ, जदि आम मल वृद्धि करने चाहूचे, रेस्टोरेंट अच्छी, सुंदर सुंदर खाद्य अच्छी, पेटे खाइबा झाड़ा जीव। मंदिरटा खाइबा नुहे, मठे खाई खटे शोवा ये नुहे। यहाँ हूँ सेवा वृद्धि स्थान, भक्ति वृद्धि स्थान। ये आम भक्ति करने, सेवा करने।
भक्ति सिद्धांत ठाकुर कहते जो मैंने मंदिरवासी से विशेष भाव में लक्ष्य करके आम जो मैंने मंदिर रे ये कथा को भल भाव से बुझा दरकार। वैष्णव उत्सव कर मंदिर में बहुत उत्सव हुए है ना। उत्सव कर आवश्यकता कौन ये गुरुदेव बुझे उत्सव कर आवश्यकता कौन। जड़े भगवान को सेवा पूजा कर भोग लगे प्रसाद पाइब प्रीति उत्पन्न कर विराट आयोजन कर महोत्सव कर आवश्यकता कौन अच्छे। महोत्सव करने किसी आवश्यक ना कि वैष्णव मान महोत्सव करती कौन पाई करती ना। वैष्णव मान होती श्रुतम सर्वभूतानां जीवन मंगलाकांक्षी बंधु। ए जगत रे अनेक लोक अच्छा अनेक साधारण जीव अच्छा जो मैंने कि केबे भी भगवान कथा टिके श्रवण करिवार सुजोग पाती ना। 24 घंटा निज कर्म व्यस्त पिला छुआ कर्म व्यस्त भगवान कथा श्रवण करने समय अभाव सुजोग अभाव कर। तेणु वैष्णवटा हूँ परम दयालु से भगवान कथा श्रवण कर लोक को केमिति टिके भगवान कथा श्रवण करेंगे से उत्सव आयोजन करते प्रसाद व्यवस्था करते। प्रसाद व्यवस्था कले समस्ते आसवे भौतिकवादी लोक मैंने साधारण लोक मैंने मंदिर को आसवे। आज महोत्सव हो प्रसाद अच्छी आम गदेगिरी से गिरी परिवार अच्छा से मंदिर को दान देते से गिरी परिवार टे आसती आउ अन्य मैंने आस मंदिर को आसने से भोजी दिन आसवे ना अन्य दिन आसवे। गिरी परिवार से कीर्तन मंडली से चली अन्य मैंने किए आसुना। तेणु अन्य मान को सुजोग दवाई ये व्यवस्था जिते से आसवे उत्सव हो प्रसाद पाइबापी आसवे से सुजोग साधु वैष्णव कौन करेंगे ना कि हरि कथा श्रवण करदेवे प्रसाद पाइबे ना से लोभटा अच्छी प्रसाद रे से प्रसाद पाइबापी जी समय आवश्यक से समय भितर से हरि कथा श्रवण करदेवे कीर्तन करेंगे साधु से शुणिबे। तेणु से श्रवण किछिटा प्रभाव पड़ो से श्रवण दिने पुणी श्रद्धा को नहीं श्रद्धा उत्पन्न करदेवा। यही हूँ साधुंकर इच्छा। बेले बेले देखा जाए साधु वैष्णव माने महोत्सव करते एवं समाजर प्रतिष्ठित व्यक्ति को प्रभावशाली व्यक्ति को चीफ गेस्ट करके आनते उच्च आसन में बसाते संबर्धना दियंती। मंत्री मंत्री नेता प्रतिष्ठित व्यक्ति की एम को आनती मंदिर को चीफ गेस्ट करते उच्च आसन में बसाती। कहीं एगुड़ा तो धर्म कथा नुहे जे वैष्णव से असाधुटा को कहीं उच्च सिंहासन दौचे एगुड़ा उचित नुहे किंतु करती वैष्णव। तार कारण कौन ना तार कारण हूँ से जो प्रतिष्ठित मंत्रीटा को आम जब डाकवा आज्ञा आज हरिकथा हूँ आसतु टे श्रवण करेंगे सी आसवनी आज्ञा आज मंदिर गोटे विराट फंक्शन अच्छी लक्षाधिक लोक आसवे आम आपको संबर्धना दबू चीफ गेस्ट कहीकि आप आसतु आप चीफ गेस्ट होकर आसतु किसी उद्बोधन देवे भल मन्द देवे सी आसो कहीं लक्षाधिक लोक आसुच्च आ साधु माने जदि मो विषय किसी गुण कीर्तन करेंगे से लोक गुड़ा मो प्रति आकृष्ट मत भोट देदेवे मत भोट देदेवे से उद्देश्य नहीं कि सी आसब। तेणु ताकू जो साधु उच्च सिंहासन बसैब फूलमाला पकेब संबर्धना कर जयगान दब से कृत्य कृत्य हो अति आनंदित हो साधु मोर प्रशंसा कर सुजोग साधु किसी हरिकथा कहीदेवे सी तो उठी पार ना सिंहासन में बही उठी पार से सुजोग साधु किसी कृष्ण कथा कहीदेवे से कृष्ण कथा ता कान टे पड़ जिते से कृष्ण कथा ता कान पड़ से कार्यकारी कर समय आसो दिन आसो वर्ष आसो जिते से कृष्ण कथार शक्ति जो अच्छी प्रभाव पकड़ आ से नेताटा बा से मंत्रीटा से दक्ष व्यक्तिटा जदि कृष्णाभिमुखी हो गला लक्ष लक्ष लोक ता अंडर में अच्छा समस्ते कृष्णाभिमुख हो साधु मान चेष्टा मुख्य लोकटा को जब आम कृष्ण चेतनशील करईदवा अंडर में लक्ष लक्ष लोक अच्छा समस्ते कृष्ण चेतनशील हो आमको एत कष्ट करने पड़ोनी। शेष कहते जे जरासंध को 17 थर सी हारिला बलराम ताको मारदेवा बसुँच कृष्ण कहते मारना भाई मारना ताको छाड़ दिया 17 थर युद्ध है जरासंध सागर
प्रति थर से युद्ध में हारी जाए ता लोक मैंने समस्त मरी जाती सी हारी जाए। बलराम जो मारवा बसती कृष्ण मना करते भाई ताको छाड़ दियो मारना। बलराम बिगड़े बारंबार से युद्ध कर बारंबार से हारुची मुझे मारिया बस तू मत मना कर कौन कारण से बुझेदेले जे आमे कहीं आसीचे जगत को आमे दुष्कृति मान को विनाश करी साधु मान को परित्राण देवाई आसचे। परित्राण साधुना विनाशाय च दुष्कृता असुर मान को विनाश करने आमे आसीचे। ये जगत रे कोटी कोटी असुर अच्छी आमे खोजिक गोटे गोटे मारिबा केते समय हमको लागिबो। तेणु जरासंध को छाड़ीदेवा उद्देश्य होची आमे छाड़ीदेवा से पुणी लोक संग्रह करके आम पाखक आसो युद्ध करने आसो। जी कृष्ण के संगे युद्ध करने आसो से कौन साधु से असाधु असुर माने लक्ष लक्ष असुर मान एकजुट कर पुणी आम पाखक आसो आम मारदेवा सैन्य मान मारदेवा पुणी छाड़देवा पुणी से पलैब पुणी लोक जोगाड़ करके आसो। 17 थर से सब जाक मारी देले भगवान कृष्ण 17 थर सब जाक जिते राक्षस असुर थे सब मारदेले शेष सी कोई मला कोई रखिले कि मारे। तो ये हूँ उपाय। तो साधु गुरु वैष्णव माने उपाय अवलंबन करते केमी समस्ते कृष्ण चेतनशील हो पारे से नेता मंत्री प्रतिष्ठित व्यक्ति को संबर्धना दियती कि उद्देश्य थाए भिन्न कृष्ण चेतनशील करवा। भोट केमी हम मुझे भोट देवी ये जानती कृष्ण चेतनशील करने आणती। तेणु से साधु गुरु दया जो आम क्लासटा देले अमंद मंद दया से दया कौन प्रकार मंद ना केवल आनंद परिपूर्ण किए अच्छी अन्य मान जो दया मंदयुक्त दया आम मंदयुक्त दया को ग्रहण करवानी जो दुख अच्छी ताको ग्रहण करवानी जो पूर्ण आनंद अच्छी से दयार कथा जे कहते आम पाखक जावा पाद पद्म शरणापन्न हवा काय मन वाक्य सेवा करवा एवं से अमंद मंद दया प्राप्त हो नित्य जीवन लाभ कर। हरे कृष्ण। जय श्री भागवती मंत्रादि श्रील गुरुपाद पद्म की उपस्थित समस्त भक्त वृंद की मातृ वृंद की जय गौर प्रेमानंदे। जय श्रीपाद बद्रीनाथ दास जय श्रील गुरुदेव की जय जय राधा कृष्ण जुगल मिलन आरती कर हे ललिता सखी गण